शरणागतं गुरुदेव। मंगलं मंगलं गुरुमंगलं गुरुवारमंगलं। ॐ मंगलं मंगलं गुरुमंगलं गुरुवारमंगलं। सुस्वागतं गुरुदेव, शरणागतं गुरुदेव। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा। गुरुर्साक्षात् परं ब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। मंगलं गुरुमंगलं गुरुवारमंगलं। सुस्वागतं गुरुदेव, शरणागतं गुरुदेव। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की जय। गुरु मेरी पूजा गुरु गोविंद, गुरु मेरा पारब्रह्मा गुरु भगवंता। गुरु मेरी पूजा गुरु गोविंद, गुरु गुरु के दर्शन देख देख जीवा, गुरु के चरण धोई धोई पीवा। गुरु के दर्शन देख देख जीवा, गुरु के चरण धोई धोई पीवा। गुरु मेरी पूजा गुरु गोविंद, गुरु मेरा पारब्रह्मा गुरु भगवंत। श्री राधे, हरि बोल। गुरु बिना और नहीं कोई दूजा, हर पल करूं मैं गुरु की पूजा। गुरु बिना और नहीं कोई दूजा, हर पल करूं मैं गुरु की पूजा। गुरु मेरी पूजा गुरु गोविंद, गुरु मेरा पारब्रह्मा गुरु भगवंत। ताली सखाइए। हरि बोल श्री राधे। गुरु मेरा ज्ञान, गुरु मेरा ध्यान, गुरु गोपाल सुरत भगवान। गुरु मेरा ज्ञान, गुरु मेरा ध्यान, गुरु गोपाल सुरत भगवान। गुरु मेरी पूजा, गुरु गोविंद, गुरु मेरा पार ब्रह्मा, गुरु भगवंत। हरि बोल श्री राधे। ऐसे गुरु के बल बल जाइए, आप मुकत मोहे तारे। ऐसे गुरु के बल बल जाइए, आप मुकत मोहे तारे। गुरु मेरी पूजा, गुरु गोविंद, गुरु मेरा पार ब्रह्मा, गुरु भगवंत। श्री राधे हरि बोल, जय हो। श्री राधे। गुरु गोविंद, गुरु मेरा पार ब्रह्मा, गुरु भगवंत, गुरु मेरी पूजा, गुरु गोविंद, गुरु मेरा पार ब्रह्मा, गुरु भगवंत, गुरु मेरा पार ब्रह्मा, गुरु भगवंत। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की जय। उमापति महादेव की जय। हरि ओम, हरि ओम, नारायण, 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 नारायण। हरि ओम, नारायण। ज्ञानमूलं गुरु मूर्ति। पूजामूलं गुरुपदम्। मन्त्रमूलं गुरुर्वाक्यम्। मोक्षमूलं गुरु कृपा। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा। गुरुर्साक्षात् परं ब्रह्म। तस्मै श्री गुरुवे नमः। नमः। ॐ माधवाय नमः। ॐ राधे कृष्णाय नमः। सर्वेभ्यो नमः, सर्वब्राह्मणेभ्यो नमः। सर्वेभ्यो नमः, सर्वसंतपालेभ्यो नमः। तन्नो कपि प्रचोदयात्। ॐ वायुनन्दनाय नमः। शंकर भगवान की जय। गौरी गणेश भगवान की जय। उमा महेश्वर भगवान की जय। श्रीमद् भागवत महापुराण की जय। यज्ञ नारायण भगवान की जय। स्थान देवता की जय। ग्राम देवता की जय। जयकारा शेरां वाली दा, बोल सांचे दरबार की जय। दाता रामपाल देव महाराज की जय। महाशक्ति चंपा शास्त्री महाराज की जय। जयकारा दाती दा, बोल सांचे दरबार की जय। मेरे यार हारां वाले, गलियों में मेरी आजा। मेरे यार बंसी वाले, गलियों में मेरी आजा। गलियों में मेरी आजा। मुखड़ा यारा दिखा जा। गलियों में मेरी आजा, मुखड़ा यारा दिखा जा। मेरे यार हारां वाले, गलियों में मेरी आजा। मेरे यार हारां वाले, गलियों में मेरी आजा। ओ मुखड़ा यारा दिखा जा। मुखड़ा यारा दिखा जा। ओ गलियों में मेरी आजा। गलियों में मेरी आजा। ओ मुखड़ा यारा दिखा जा। मुखड़ा यारा दिखा जा। जय हो। हरि बोल। श्री राधे, जय हो। हरि बोल। श्री राधे, जय हो। सब लोक लाज खोई। चुपचाप बह के रोई। सब लोक लाज खोई। चुपचाप बह के रोई। अपना नहीं है कोई, अपना नहीं है कोई, अपना हमें बना लो। अपना नहीं है कोई, अपना हमें बना लो। मेरे यार मुरली वाले, गलियों में मेरी आजा। ओ मुखड़ा यारा दिखा जा। मुखड़ा यारा दिखा जा। ओ गलियों में मेरी आजा। गलियों में मेरी आजा। जय हो। तेरे लिए जानी, दर दर की काहकशानी। तेरे लिए जानी, दर दर की काहकशानी। ओ गलियों में फिरूं दीवानी, गलियों में फिरूं दीवानी, आकर गले लगा जा। गलियों में फिरूं दीवानी, आकर गले लगा जा। ओ मेरे यार मुरली वाले, गलियों में मेरी आजा। ओ मुखड़ा यारा दिखा जा। मुखड़ा यारा दिखा जा। ओ गलियों में मेरी आजा। गलियों में मेरी आजा। जय हो। जय हो, जय हो, जय हो, जय हो। हरि बोल। जय हो। हरि बोल, श्री राधे। जय हो। कब तक हो श्याम प्यारे, मन को रखूं मैं मारे। कब तक हो श्याम प्यारे, मन को रखूं मैं मारे। जीऊं मैं किसके सहारे, जीऊं मैं किसके सहारे, अपना हमें बना लो। जीऊं मैं किसके सहारे, अपना हमें बना लो। मेरे यार मुरली वाले, गलियों में मेरी आजा। ओ मुखड़ा यरा दिखा जा, मुखड़ा यरा दिखा जा। ओ गलियों में मेरी आजा, गलियों में मेरी आजा। राधे राधे गोविंद गोपाल राधे। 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 गोविंद राधे। गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। राधे राधे गोविंद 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 गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। राधे राधे गोविंद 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 गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। राधे राधे गोविंद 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 गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। राधे राधे गोपाल राधे। राधे राधे गोविंद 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 गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। राधे राधे गोविंद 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 गोपाल राधे। गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। शंकर भगवान की जय। हरि ओम नारायण। बड़ा सुंदर गोस्वामी तुलसीदास ने लिखे दा। गुरु बिन भव निधि तरहि न कोई, जो बरछित शंकर सम होई। श्री राम जय राम जय जय राम। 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 केह् आखदे कि गुरु बिन भव निधि तरे न कोई, जो बरंचि शंकर सम होई। तुलसी बाबा आखदे कि गुरु दी किरपा दे बगैर कोई भी गुरु बिन भव निधि तरे न कोई। गुरु दी किरपा दे बगैर कोई भी मनुक्ख इस भव सागर गी पार नहीं करी सकदा। चाहे ओह् चार वेद दा ज्ञाता होई जाए, चाहे शंकर भगवान जैसा त्यागी होई जाए। गुरु दे बगैर इंसान पशु। गीता विच भी भगवान ने आखे दा कि मनुक्ख जन्म लेइयै जेह्ड़ा बेगुरा संसार च चली जंदा ऐ, ओह् अवश्य नरक को जाता है। जिन्ने धोड़ी बंदे दे जीवन विच कोई संत नहीं आवे, कोई गुरु नहीं आवे, ओह् स्हेई रस्ते पर नहीं चली सकदा। तुस दिक्खो, बाबा सिद्ध गोरिया पैह्ले खूनी बादशाह, खूनी बादशाह दा मतलब एह् कि रोज इक खून करदा हा। रोज नार ब्याहंदा हा। किन्ना भैड़ा रस्ता, किन्ना बुरा रस्ता। पर जिसलै गुरु गोरखनाथ मिले ते उ'ऐ खूनी बादशाह सिद्ध गोरिया बने। सिद्ध होई गेआ, साधु बनी गेआ। रोज इक कत्ल करदा हा। तां मी दस्सा दा ऐ कि गुरु दे बगैर भगवान ने तां आखे दा ऐ कि अवश्य नरक बी जंदा होंदा। ओह्दा पुन्न बी पाप बनी जंदा ऐ। इक दिन ओह् खूनी बादशाह, हरि ओम, हरि ओम। राम करीम दी बात। खूनी बादशाह इक दर्जी गी आखन लगा, कि मिगी इक कुर्ता सी दे, पोशाक सी दे, उसी ना कोई कैंची लग्गनी चाहिदी, ना सूई ते ना धागा। पशाक सीनी ऐ, जे तूं नेईं सवेरे सीती ते तेरी धौन कट्टी ओड़ग, मुंडी कट्टी ओड़ग। इन्ना भैड़ा बादशाह। हून तुस दस्सो, बगैर कैंची दे, बगैर सूई दे, बगैर धागे दे कोई कपड़ा सनोंदा? नेईं सनोंदा। दर्जी बेचारा सारा परिवार रोआ दा, ते सवेरे मौत आई। सारा टब्बर रोआ दा कि सवेरे मौत आई। तां लोक आखदे, घोड़े दे पिच्छू निं लंघना ते बादशाह दे अग्गूं निं लंघना। कोई बादशाह हा ना ते कोई दो जिमींदार हन। इक ने बेचारे ने कोई कनाल गंढे लाए दे हे ते दूए ने कोई अखरोटें दा बाग लाए दा। ते जिसलै ओह्दे गंढे निकले 10-12 बोरियां, ते उन्नै इक तोड़ा गंढे दा लद्देआ। आखन लगा, "चलो, गंढे इस बारी होए ना, बादशाह गी इक तोड़ा गंढे दा देई आइए। बादशाह कोई नाम देग, बाकी होई जाग बादशाह दे।" ते खरोट आह्ले ने बी आखेआ कि इस बारी खरोट बड़े होए ना, इक तोड़ा में बी बादशाह अग्गें चढ़ाई आना। दौनें जिमींदारें इक इक तोड़ा सिरा पर चुक्के दा, इ'यै नेही गर्मी। बेचारे बादशाह गी देन आए, इक गंढे दा तोड़ा लेइयै आई गेआ ते इक खरोटें दा तोड़ा लेइयै आई गेआ। अग्गें बादशाह कोल होर बी बड़े बादशाह बैठे दे हे। ते इक ने तोड़ा गंढे दा बादशाह अग्गें चढ़ाया ते दूए ने खरोटें दा तोड़ा चढ़ाया। अपने आह्ला उ'नें सोचेआ कि बादशाह सानू कोई नाम देग। ते जेह्ड़े ओह् कोल बादशाह हे ना, बाकी आह्लियां बादशाहियां बैठी दियां, उ'नें बादशाह दा मजाक लेआ। आखन लगे, "वाह, चंगी बादशाही ऐ तेरी, गंढे तेरे अग्गें चढ़ा दे, खरोट चढ़ा दे।" महाराज, बादशाह दा दमाग खराब होई गेआ। ते इ'नें मेरा मजाक लेआ, जो बेचारे गरीब सोचा दे हे, चलो चढ़ाने आं। बादशाह दा दमाग फिरी गेआ। आखन लगा, "इ'नें मेरा मजाक लेआ, इक ने तोड़ा गंढे दा चढ़ाया ते दूए ने खरोटे दा तोड़ा चढ़ाया। एह् सारे गंढे ते सारे खरोट इं'दे सिरा पर भन्नो।" महाराज जी, पैह्ले नंबर आया जेह्दा गंढे दा तोड़ा। उस जिमींदारै गी ब्हालेआ, आखन लगा, "इक गंढा एह्दे सिरा पर धरना ते उप्परा मूंगली दी सुट्टी ओड़नी।" ते खरोटा आह्ले दा नंबर अजें बाद चढ़ना। केह् पता कुसलै बादशाहें दा दमाग खराब होई जाना। जिसलै दो गंढे सिरा पर भन्ने ना उस जिमींदारा दे, सिरा पर गंढा धरना, उप्परा मूंगली दी सुट्टनी। ते ओह् कन्नै हस्सा दा ते कन्नै रोआ दा। ओह् खरोट आह्ला तोड़ा जेह्ड़ा, ओह्दा नंबर बाद च आना। उ'न्नै पुच्छेआ, "यार, इक गल्ल दस्स, एह् गल्ल दस्स कि तेरे सिरा बिच गंढे भन्ना दे न सपाही, ते तूं हस्सा दा बी ते रोआ दा बी, एह् केह् कारण?" आखन लगा, "जिसलै गंढा सिरा पर धरी दे ते मूंगली दी सट्ट मारदे ते बड़ी दर्द होंदी, ते रोन उस मौके औंदा। ते हासा उस मौके औंदा भी मेरा गंढे दा एह् हाल ऐ ते जेह्दे सिरा पर खरोट भज्जने दा ओह्दा केह् हाल होग?" ते में तां सना दा, बादशाह दे अग्गूं निं लंघना ते घोड़े दे पिच्छू निं लंघना। पता निं कुसलै इं'दा मूड खराब होई जाना। दर्जी बेचारा रोआ दा, भई बादशाह ने सवेरे कतल करी ओड़ना, बगैर कैंची दे, बगैर सूई दे, बगैर धागे दे थोड़े कुर्ता सनोंदा। एह् बावे सिद्ध गोरिया दी शर्त ऐ। उसलै सिद्ध गोरिया नहीं हे, उसलै खूनी बादशाह। सिद्ध ते गुरु बनांदा, जिसी भी बनांदा उसी सिद्ध गुरु गै बनांदा। गुरु दे बगैर बंदा कुछ भी नहीं बनदा। दर्जी सारा परिवार रोआ दे हे, भी केह् करचै अस? इन्ने चिर इक साधुएं दी जमात आई, संतें दी जमात। ओह् जमात है गुरु गोरखनाथ। गुरु गोरखनाथ ऐसे संत हन जिंदे कन्नै 1.25 लक्ख साधु चलदा, 1.25 लक्ख साधुएं दी जमात चलदी। पैह्ले जमातां चलदियां हां महाराज। जिस ग्रां च साधुएं दी जमात रुकी जंदी ही, ओह् ग्रां हरा भरा होई जंदा। तीरथ नहीं बड्डा, संत बड्डा। जित्थे संत बौंह्दा, उस जगह गी तीरथ बनाई ओड़दा। तां रामायण दे विच संतें गी चलदे फिरदे तीर्थ आखे दा, "मुद मंगल वे संत समाज।" जेह्ड़े संत होंदे, एह् चलदे फिरदे तीर्थ होंदे। जित्थे डेरा लांदे, उस जगह गी तीर्थ बनाई। तां आखे दा, तीरथ नहीं बड्डा, संत बड्डा। जित्थे संत बौह्ग, उत्थे गै सत्संग, भंडारे, भगवान दा नां, कीर्तन होन लगी पौंदा। गुरु गोरखनाथ दी जमात आई ते अग्गें दिक्खेआ ते दर्जी रोआ दा। साधु दा हिरदा बड़ा नरम होंदा। गुरु गोरखनाथ ने आखेआ, "भई रोआ दा कैह्ली ऐं?" आखा, "महाराज, रोआ दा इस करियै आं कि जेह्ड़ा बादशाह ना खूनी, इन्न आखे दा बगैर कैंची, बगैर सूई, बगैर धागे पशाक सीनी। ते महाराज, ओह् होई सकदी? ते नेईं ते सवेरे तेरा सिर कट्टी ओड़ना।" उन्न आखेआ, "रो नहीं, पशाक तेरी नहीं बनाई होनी।" गुरु गोरखनाथ शिव जी दे अवतार है। ते गुरु गोरखनाथ दा जन्म गोहे विचों होया। एह् जेह्ड़ा गोहा ढेर लाए दा होंदा ना लोकें, गुरु गोरखनाथ कुसै मां दे गर्भ चों नहीं जम्मे, गोहे दे विचों जम्मे। कि'यां जम्मे? इक बारी गुरु गोरखनाथ दा गुरु मसिंदरी नाथ इ'यां ग्रां बिच आइया कुतै भिक्षा मंगन। ते इक दरवाजे च खड़ोइयै आखेआ, "भिक्षाम देहि।" थोड़ी बाज दे, बाज दे। जनानी आटा लेइयै ते बाहर आई, कन्नै साधु गी आटा पा दी ते कन्नै रोआ दी। गुरु मसिंदरी नाथ ने आखेआ कि "भैन, तू रोआ दी कैह्ली? केह् गल्ल ऐ, कैह्ली रोआ दी?" आखा दी, "महाराज, 12 साल होई गेआ ब्याह, एह्दे पुत्तर नहीं, तां में रोआ दी।" गुरु मसिंदरी नाथ सिद्ध योगी ही। उन्न झोले विचों भभूत कड्ढी, इक चुटकी कड्ढी। आखन लगा, "लै चुटकी खाई लैयां, औंदे साला ही तेरे पुत्तर होग।" गल्ल चुटकी दी नहीं है, होई सकदा साधु ने अपनी तपस्या दित्ती हो। सुआह दी पुड़ी देइयै ते साधु गेआ चली। "इसी खाई लैयां, तेरे पुत्तर होग।" महाराज जी, उस जनानी ने सोचेआ, सुआह कन्नै भी कदें पुत्तर होंदे? उन्न ओह् जेह्ड़ी सुआह दी पुड़ी ही ना, ओह् ढेरा पर सुट्टी ओड़ी। गोहे दा ढेर लग्गे दा हा, उत्थै सुट्टी बैठे। साल भर लोक ओह्दे उप्पर गोहा सुट्टदे गे, सुट्टदे गे, सुट्टदे गे, ओह् बड़ा बड्डा ढेर होई गेआ। साला बाद जिसलै गुरु मसिंदरी नाथ फिर आए, उस्सै घर भिक्षा मंगन ते जनानी फिर रोआ दी। जिदे कर्में च रोना उसी कु'न स्हाए? गुरु मसिंदरी नाथ ने आखेआ, "हून तू कैह्ली रोआ दी?" आखा दी, "महाराज, मेरे पुत्तर हैनी।" उन्नै आखेआ, "में तुगी सुआह् दित्ती ही, खाद्धी ही?" आखन लगी, "नेईं।" उन्नै आखेआ, "कुत्थै सुट्टी?" उन्नै आखेआ, "इस ढेरा पर सुट्टी ओड़ी।" उन्नै आखेआ, "तेरी फिर किस्मत खराब ऐ, चल दस्स जित्थै सुट्टी ऐ।" महाराज जी, गुरु मसिंदरी नाथ ने जिसलै ओह् ढेर फरोलेआ ना, ते गोहे दे ढेरा विचों इक बालक निकलेआ, जिसदा नां गुरु गोरखनाथ होआ। दिक्खो, संतें दी तपस्या, महाराज। संत कुसै गी फुल्ल देन, संत कुसै गी फल देन, संत कुसै गी सुआह् देन, ओह्दे विच राज होंदा। ओह् सुआह्, फल, फुल्ल निं होंदा, होई सकदा ओह् अपनी तपस्या देन। सिर्फ उ'नें नां फल्लें दा ते फुल्लें दा रक्खे दा होंदा, होंदी तपस्या होंदी। उस गोहे दे ढेरा विचों गुरु गोरखनाथ निकले। गुरु मसिंदरी नाथ ने चुक्केआ, लेन लगा ते जनानी आखन लगी, "मेरा।" उन्नै आखेआ, "हून तेरा नेईं, हून एह् मेरा ऐ।" ओह् गुरु गोरखनाथ। जिन्नियां हस्तियां होइयां ना, इ'यां गै पैदा होइयां, चिक्कड़ा विच गै पैदा होइयां। जे वेद व्यास दा जन्म दिक्खो, जिन्नै 18 पुराण लिखे दे, इक मलाह दी कन्या, किश्ती चलाने आह्ले दी कन्या, जेह्दे कपड़े विचों बी मच्छियें दी मुश्क औंदी ही, जेह्दे कपड़े विचों बी मच्छियें दी दुर्गंध औंदी ही, उस कन्या विचों वेद व्यास दा जन्म होआ। कबीर दा जन्म। दिक्खो, जिन्नियां बी हस्तियां होइयां, इं'दे जन्म दिक्खो कि'यां होए। चिक्कड़ा विच कमला दे फुल्लां आंगर खिली जंदे महाराज। बड़ा सैल ऐ। शास्त्री महाराज इक केसटा विच आखदे, संत श्री द्वारकानाथ शास्त्री आखदे, जेह्ड़ियां हस्तियां होंदियां, ओह् इ'यां चिक्कड़ा दे विचों निकलदियां, कमला दे फुल्लां आंगर लेखा खिली जंदियां, क्योंकि उं'दे इन्ना तप होंदा। शास्त्री महाराज आखदे हे कि जेह्ड़ा गुरु दे सिरा पर चेला बुड़के, ओह्दा बी अपना तप नहीं होंदा, ओह् बी गुरु दे तप कन्नै चला दा। ते जेह्ड़ा पिता दे सिरा पर पुत्तर बुड़के, ओह्दा बी अपना तप नहीं होंदा, ओह् बी पिता दा होंदा। उस्सा समें, जि'यां तुस दिक्खा दे ओ, अज्ज ब्यास धर्म ऐ ते लक्खां दुनिया कट्ठी होंदी ऐ। पर ओह् तप कोह्दा ऐ? ओह् तप बाबे जैमल सिंह, जेह्ड़ा पैह्ला गुरु होआ। बाबा जैमल सिंह पैह्ला गुरु सिख घराने दा। उसी बलादरी ने सेकी ओड़ेआ। ते साढ़े धर्म बिच ते ग्रंथ गी गुरु मनदे, तू की गुरु धारी आया? ते उसी बलादरी ने सेकी ओड़ेआ हा। ते ओह् बलादरी दे दुखे दा बेचारा ब्यास नदी दे कंढे डेरा लाया। सरदार हा, अपने बाल दरख्ता कन्नै बन्नी ओड़ने। ते केइयें दिनें दियां सुक्की दियां रुट्टियां पानिया कन्नै सेड़ी-सेड़ी खानियां। बाल की बन्नने उप्पर के तप करना, जिसलै नींदर औनी ते खिच्ची लग्गनी ते फिर जाग आई। पानिया कन्नै सेड़ी-सेड़ियै फुलके खाने, एह् ओह्दा तप ऐ जेह्ड़ा अज्ज ब्यास इन्नी दुनिया कट्ठी होआ। तप कोई करदा, नंद बाद च कोई लैंदा। एह् बाबे जैमल सिंह दा तप ऐ, जेह्ड़ा पानिया कन्नै सेड़ियै फुलके खंदा, जिन्न उत्थै डेरा लाया, ओह्दी तपस्या चला दी ऐ महाराज। अज्ज ते उस दी गद्दी पर कोई बेही जाग, ओह्दी जय जयकार होई जाग। पर तप कोह्दा? ओह्दा। मैं सना दा हा कि गुरु गोरखनाथ 1.25 लक्ख चेला लेइयै, साधु लेइयै उस दर्जी दे घर आए। अग्गें दर्जी रोआ दा। गुरु गोरखनाथ ने आखेआ, "कैह्ली रोआ दा?" आखा दा, "खूनी बादशाह मिगी आखी गेदा, बगैर धागे, बगैर सूई, बगैर कैंची मेरा कुर्ता सी दे। जे नेईं सीता ते तेरी मुंडी सवेरे बड्ढी होनी।" महाराज जी, ऐसा होई नहीं सकदा ते मौत सामने लब्भै। गुरु गोरखनाथ ने आखेआ, "चिंता नहीं कर।" रिद्धियें सिद्धियें दे मालक हे, बगैर सूई धागे कैंची दे पोशाक त्यार होई गेई। उन्नै आखेआ, "जा बादशाह गी देई आ।" जिसलै दर्जी बादशाह खूनी कोल गेआ पोशाक लेइयै, बड़ी सोह्नी पोशाक सनोई दी, ना धागा, ना सूई, ना कैंची लग्गी। खूनी बादशाह हैरान होई गेआ, "यार, एह् दस तू सीती कि'यां? एह् तेरा कर्म ऐ। एह् कुत्थूं लेआंदी ऐ तू एह्?" आखदा, "मेरे घर इक गुरु महाराज आए, साधु आए, एह् उस साधु दा कमाल ऐ।" बस, उस खूनी बादशाह गी झटका लग्गी गेआ। उन्नै आखेआ, "एह् कोई सिद्ध पुरुष ऐ, एह् कोई असली गुरु ऐ, एह् कोई असली संत ऐ, एह्दे दर्शन करने चाहिदे।" ओह् खूनी बादशाह चलियै दर्जिया दे घर आया ते अग्गें गुरु गोरखनाथ बैठे दे। खूनी बादशाह ने प्रणाम कीता। गुरु गोरखनाथ ने आखेआ, "कि'यां आया?" आखन लगा, "महाराज, नाम देओ।" उन्नै आखेआ, "नाम इन्ना सस्ता जेह्ड़ा तुगी देई ओड़ां? नाम इन्ना सस्ता कि तुगी देई ओड़ां?" आखन लगा, "मैं खूनी बादशाह।" उन्नै आखेआ, "होगा।" जे नाम लैना ई ते पैह्ले आज्ञा दा पालन करना पौना। गुरु गोरखनाथ ने आखेआ कि जे नाम लैना ई ते इत्थै बेहियै राम राम आख, जिसलै मैं वापस आऊंगा ते फिर तेरे बारे च सोच। महाराज जी, जित्थै गुरु गोरखनाथ उस खूनी बादशाह गी ब्हालिया, 12 साल बीती गे, ओह् बादशाह उत्थै गै चापी मारियै बेही रेहा। शरीर उप्पर बर्मी होई गेई, सिनक होई गेई शरीर दे। 12 सालें बाद जिसलै गुरु गोरखनाथ वापस आए ते अग्गें मिट्टी दे बर्मी दे विचों राम राम दी आवाज आ। ओह् बाबा सिद्ध गोरख। ओह् कौन हा? बाबा सिद्ध गोरख। तो सिद्ध बनाया कौन? गुरु महाराज। ओह्दा जीवन बदली ओड़ेआ। सत्संग मनुक्ख दा जीवन बदलदा महाराज। जां ते मनुक्ख गी ठोकर लग्गे ते तां बंदा रब्ब आह्ले पासै जंदा ई। विभीषण गी रावण ने लत्त मारी ते राम मिली। ते विदुर गी दुर्योधन ने गल लाई ते राम मिलदा। जां लत्त बज्जे ते राम मिलदा ई, ते जां गल बज्जे ते राम मिलदा। ठोकर लग्गे बगैर बंदा रब्ब आह्ले पासै निं जंदा। एह् ठोकरां जेह्ड़ियां, एह् बंदे गी परमात्मा दे पासै लेई जंदियां। ते फिर आखदे 12 सालें बाद गुरु गोरखनाथ ने ओह् बरमी ढाई ते बिच्चा सिद्ध गोरिया निकलेआ। दिन शिवरात्रि दा ते कन्ना गी चीरा लाया गुरु गोरखनाथ ने ते मुंदरां पाई ओड़ी। 12 साल चेले दी परीक्षा लेई ते सिद्ध थापी मारी ते सिद्ध बनाई ओड़ेआ। जा, हून स्वांखे डेरा ला ते उत्थे लोकें दा भला कर। टिल्ले दा चलेआ सिद्ध गोरिया। आखदे न, धरतो धरती चलदा बावा, बिच सलैड़ा दे कारक च औंदा। हून जेह्ड़ा धरतो धरती बावा चलेआ होग, ओह् कोई मनुक्ख बनियै थोड़े चलेआ। जेह्ड़े सिद्ध होंदे ना, एह् कोई बी रूप अपना बनाई लैंदे। सिद्ध जेह्ड़े होंदे, कोई बी रूप बनाई लैंदे। जिसलै ओह् धरतो धरती चलेआ बावा, बिच सलैड़ा दे आई, ओह् सप्प बनियै चलेआ, नाग बनियै। नाग गै धरतो धरती चलदे। नाग बनियै चलेआ टिल्ले दा, ते सलैड़ खूह् अज्ज बी ऐ, जित्थै बाबा सिद्ध गोरिया निकलेआ। कुछ स्त्रियां पानी भरा दियां हां, चर्चा दी गल्ल होई गेई ते खूहा दे बिच्चा बाबा निकले। ओह् बाबा स्वांखे अज्ज बी थुआड़े सामने मौजूद ऐ, जित्थै हर ऐतवार मेला लगदा ऐ। कुत्थै खूनी बादशाह ते कुत्थै सिद्ध गोरिया बनी गेआ, पर बनाया कु'न? गुरु महाराज, गुरुदेव। ठोकरां बंदे गी रब्ब कन्नै मलांदियां महाराज। ठोकर लग्गे बगैरा बंदा रब्ब दा नहीं बनदा। आखदे भरथरी राजा होया, राजा भरथरी, जिदी अज्ज भी उज्जैन दे विच शिप्रा नदी दे किनारे गुफा बनी दी है। सिद्ध राजे उप्परा ओह् योगी बने, राजे उप्परा संत बने। ठोकर लग्गी। ठोकर कि'यां लग्गी? इक दिन राजा भरथरी शिकार खेलदा खेलदा उज्जैन उतरी, शिप्रा नदी दे किनारे, महाकाल नगरी। शिकार खेलदा खेलदा जा दा हा जंगल च। रस्ते च उस राजे दा मेला गुरु गोरखनाथ कन्नै होई। एह् जेह्ड़े संत मिलदे ना, एह् उसलै गै मिलदे न जिसलै बंदे दे बड़े ज्यादा पुन्न होंदे। पुन्न बगैर संत नहीं मिलदे। राजे भरथरी ने गुरु गोरखनाथ गी प्रणाम कीती ते चरणें च बेही गेआ। गुरु गोरखनाथ ने पुच्छेआ, "सना राजा, कि'यां आया?" आखला, "महाराज, इ'यां आया, चलो थुआड़े दर्शन होई गे।" गुरु गोरखनाथ ने आखेआ, "फिर अज्ज रहो मेरे कोल, कन्नै सत्संग सुन ते कन्नै इत्थै रात कट्टी लै।" जेह्ड़ी संतें कोल रात कट्टनी, ओह्दा बड़ा मुल्ल होंदा। इत्थै रात कट्टी लै। राजा भरतरी आखन लगा, "गुरु जी, मैं रात नहीं थुआड़े कोल कट्टी सकदा।" उन्नै आखेआ, "ओह् केह् गल्ल?" उन्नै आखेआ, "मेरी रानी पिंगला मेरे बगैरा रुट्टी भी नहीं खंदी ते पानी भी नहीं पींदी। मेरी रानी पिंगला मेरे बगैरा उन्न ना रुट्टी खानी ते ना पानी पीना, ओह् भुक्खी मरी जाग, इस करियै मैं रात नहीं कट्टी सकदा।" ते संतें गी कु'न चारे महाराज जी? संत जेह्ड़े होंदे, ओह् अंतर्जामी होंदे। भजन करी करी, करी करी, करी करी संत जेह्ड़े अगले दे ढिड्डा दे विच बड़ी जंदे। ढिड्डा दियां बुज्झी लैओ। गुरु गोरखनाथ ने आखेआ, "राजा, एह् जेह्ड़ा दुनिया दा प्यार ऐ, नकली प्यार ई, एह् असली ऐ निं ओ। एह् दुनिया दा प्यार स्वार्थी आ, इक्को प्यार ई रब दा सच्चा।" आखन लगा, "नेईं महाराज जी, मेरी घर आह्ली रानी मेरे बगैरा पानी निं पींदी।" गुरु गोरखनाथ ने आखेआ, "ठीक ऐ फिर, खरी गल्ल ऐ भाई।" गुरु गोरखनाथ ने झोले विचों इक फल कड्ढेआ। ध्रोइयै कथा सुनेओ सुंदर। सोडा तुसें फिर 5 रपेऽ दा बाहर लब्भी जाना, पर कथा पता निं कुसलै लब्भनी ऐ, एह्दा कोई आखी निं सकदा बंदा। पर सोडा बी उ'ऐ पियो जि'नें शुगर नेईं। मत मुफ्ता दा सोडा दिक्खियै कुतै ढिड्ड निं फाड़ी लैएओ। ओह् जि'यां अंबरसर मेरे कन्नै बस गेई ना, अंबरसर बस गेई ते उत्थै सोडा हा 5 रपेऽ दी बोतल, अद्धे रेट, क्योंकि उत्थै टैक्स निं होंदा गुरुद्वारे। ते जिसलै बस्सा च उतरे, सवेरे सवेरे दी गल्ल, में आखेआ, "एह् सामनै तलाऽ, इत्थै न्हाई लैओ ते सामनै लंगर, ते इत्थै लंगर खाई लैओ ते आई जाओ मेरे पिच्छे।" में अग्गें अग्गें चली पेआ, में निं पिच्छे दिक्खेआ मुड़ियै। सारियां जनानियां जिसलै गड्डी च उतरियां ते उत्थै हे स्टाल लग्गे दा 5 रपेऽ दा सोडा, ओह् काला काला कोको कोला। महाराज जी, जदूं सोडा पीन लगियां, पी पी, मी तलाऽ न्हाइयै बी I गेआ ते मेरे पिच्छे कोई बी I गेआ। में आखेआ, "गे कुत्थै सारे?" जिसलै में आया ते अग्गें सोडा पिया दियां, महां, "तुस केह् करा दे?" आखेआ, "आ शास्त्री, पी लै सोडा, 5 रपेऽ दा ही ऐ।" महां, "दस स्हाब, 5 रपेऽ दा सोडा सस्ता।" तां में सना दा, हर इक चीज तुसें मुल्लें लब्भी जानी, पर सत्संग उसलै लब्भना जिसलै बंसी आह्ले दी किरपा हो। सच में आखा, सत्संग उसलै लभदा जिसलै भगवान दी किरपा हो। पर बड़ियां मौजां बज्जी दियां। जिसलै में आवा दा हा ते दिक्खेआ दुनिया कड़ाह गी लेई, आलूएं गी लेई। महाराज जी, दिक्खो भगवान दे नां च किन्ना मजा ऐ। सुनदे हे, निक्के निक्के हे ते आखदे हे, "जेह्ड़ा भगवान दा नां लैंदा, ओह्दे लेई थाल स्वर्गा चों औंदे।" सुनदे हे निक्के निक्के, पर अज्ज दिक्खा दे आं ते वाकया औंदे न। शामीं 5 बजे दे बाद अपने अपने थाल लग्गी जाने मारे। आई जानी उप्परा स्वर्गा दी दालां, चौल, सब कुछ। जेह्ड़ा नां लैंदा। गुरु गोरखनाथ आखा दा, "राजा, इक रात मेरे कोल कट्टी लै, मेरे आश्रम च।" आखदा, "महाराज, में रात निं कट्टी सकदा।" उन्नै आखेआ, "केह् गल्ल?" उन्नै आखेआ, "मेरी जेह्ड़ी रानी ऐ, ओह् मेरे बगैरा ते रुट्टी निं खंदी, पानी निं पींदी।" गुरु गोरखनाथ ने आखेआ, "छोड़ यार, एह् दुनिया दा नकली प्यार ऐ। इन्ना चिर दुनिया प्यार करदी ऐ जिन्ना चिर थुआड़ा शरीर चला दा ऐ। जिसलै शरीर ने जवाब देई जाना, कुसै ने तुसें निं पुच्छना ऐ। कोरोना बिच कौन हा कुसै गी पुच्छा दा, महाराज?" तो मी सना दा हा, गुरु गोरखनाथ ने आखेआ, "जे नेईं रौह्ना ते एह् लै इक फल लेई जा। राजा, एह् फल खाई लैयां, जेह्ड़ा इस फल गी खाग, ओह् बुड्ढा निं होग, उसी रोग निं लग्गग, ओह् बुढ़ापा निं औग, और सदा गै ओह् जवान रौह्ग, जेह्ड़ा इस फल गी खाई लैग।" गुरु गोरखनाथ ने राजे भरतरी गी ओह् फल दित्ता। मी सना दा कि राजे उप्परा ओह् योगी कि'यां बने। जिसलै ओह् फल लेइयै घर आया ना, ते मना च सोचन लगा, राजा रानी कन्नै बड़ा प्यार करदा हा। राजा सोचन लगा, "एह् फल में रानी गी दिन्ना, रानी बुड्ढी निं होग, रानी गी रोग निं लग्गग, जवान रौह्ग।" क्योंकि प्यार करदा हा। राजे भरत ने गुरु गोरखनाथ दा फल जेह्ड़ा हा, ओह् रानी गी देई ओड़ेआ। ते खाई लै, जेह्ड़ा इस फल गी खाग, गुरु महाराज आखा दे, ओह् बुड्ढा निं होग। ते रानी जेह्ड़ी ऐ, ओह् प्यार करदी ही अपने नौकरा कन्नै। राजे कन्नै सिर्फ होई दी ही, प्यार ओह्दा कुसै कन्नै नेईं। रानी ने सोचेआ कि फल जेह्ड़ा खाग, उन्नै बुड्ढा निं होना, ते की निं एह् फल में अपने नौकरा गी देआं, ओह् बुड्ढा निं होग, ओह् जवान रौह्ग। राजे ने फल रानी गी दित्ता, रानी ने फल नौकरा गी दित्ता। ते नौकरा दा प्यार हा कुसा कंजरी कन्नै, वैश्या। नौकरा ने सोचेआ, "एह् जेह्ड़ा फल ऐ, एह् उस कंजरी गी दिन्ना, कंजरी बुड्ढी निं होग, जवान रौह्ग, मेरी वासना पूरी होग।" उस नौकरा ने ओह् फल कंजरी गी देई ओड़ेआ। जिसलै कंजरी कोल फल पुज्जा ते कंजरी सोचन लगी, "लक्ख लानत ऐ मेरी जुआनी गी, मी जुआन हा, सुंदर हा, ते लक्खें लोकें दे घर बर्बाद कीते न, लक्खें लोकें दे घर मी तबाह करी ओड़े न, लक्खां औरतां मिगी रोआ दियां न, लक्ख लानत ऐ मेरी जुआनी गी, मी केह् करना ऐ फल खाइयै, अग्गें पाप बड़े कीते दे न, मेरे देश दा राजा बड़ा अच्छा ऐ, मेरे देश दा राजा बड़ा सुंदर ऐ, क्यों इस राजे दी उम्र लंबी होनी चाहिदी।" उस कंजरी ने सोचेआ, "एह् फल मी अपने राजे गी दिन्नी आं, क्यों कि राजा जुआन रौह्ग, बुड्ढा निं होग, ओह्दा राजे कन्नै, अपने देश दे राज पाट कन्नै प्यार ऐ।" ओह् कंजरी ओह् फल लेइयै ते राजे कोल आई। आखन लगी, "राजा जेह्ड़ा फल खाग, ओह् बुड्ढा निं होग, रोग निं लग्गग, जुआन रौह्ग।" राजे ने जिसलै दिक्खेआ त्रोइयै फल, ते उन्नै आखेआ, "ओहो, एह् ते उ'ऐ फल ऐ जेह्ड़ा गुरु गोरखनाथ ने मिगी दित्ता हा। पर एह् फल ते रानी कंजरी कोल कि'यां आया? एह् फल ते में रानी गी दित्ता, कंजरी कोल कि'यां पुज्जी?" राजे भरतरी ने उस कंजरी गी आखेआ, "में राजा, सच्च दस्स, एह् फल तेरे कोल कुत्थों आया? नेईं ते सरेआम कत्ल करी ओड़ङ।" कंजरी आखन लगी, "महाराज, फलाने बंदे ने दित्ता।" उन्नै आखेआ, "बुलाओ उसी।" उसी बुलाया, पुच्छेआ, "तेरे कोल फल कुत्थों आया?" आखन लगा, "महाराज, रानी ने दित्ता।" जिसलै राजे ने सुनेआ, "ओहो, में रानी कन्नै प्यार करा दा, रानी कुसा होर कन्नै करा दी, नौकर जेह्ड़ा ओह् कंजरी कन्नै करा दा, एह् ते संसार सारा गै धोखेबाज ऐ, एह् ते संसार सारा गै मतलबी ऐ, हर कोई प्यार अपने मतलब लेई करा दा ऐ।" सच्चा प्यार जेह्ड़ा ओह् परमात्मा कन्नै होना चाहिदा, सतगुरु कन्नै होना चाहिदा। उस्सै समें राजे ने राजपाट कपड़े खोले, मुकुट खोलेआ ते गुरु गोरखनाथ दे चरण लग्गी। आखन लगा, "गुरु जी, तुसें मेरियें अक्खें परा पर्दा खोली ओड़ेआ, तुसें मेरी अक्खें दी पट्टी खोली ओड़ी, नेईं ते मेरे कन्नै धोखा होना हा। में नकली प्यार बिच अपना जीवन बर्बाद करी ओड़ना हा। अज्ज पता लग्गा कि सच्चा प्यार सतगुरु कन्नै होना चाहिदा, ते जिदा सतगुरु कन्नै प्यार ऐ, ओह्दा रब्ब कन्नै प्यार ऐ, ओह्दा रब्ब कन्नै प्यार ऐ।" बस, राजा भरतरी राजे उप्परा योगी बनी गेआ महाराज। ठोकर लग्गी, फकीर होई। अज्ज भी तुस उज्जैन जाओ, जेह्ड़े गेदे होने, में दिक्खी आए दा। अज्ज भी उज्जैन जाओ, राजे भरतरी दी गुफा उत्थे, जित्थे बेहियै गुफा च उन्हें रब पाया हा, अज्ज भी ओह् गुफा ऐ। राजपाट छोड़ेआ ते फकीर होई। में तां सना दा, ठोकर लग्गे बगैरा रब निं मिलदा महाराज। ठोकरां बंदे गी परमात्मा दे पासै लेई जंदी। ठोकरां बंदे गी रब कन्नै मलाई ओड़दी। उस्सा समें जे तू फड़दा ना साडी बांह, जे तू फड़दा ना साडी बांह, असां रुल जाना सी। सानू किते ना मिलदी थां, असां रुल जाना सी। असां रुल जाना सी। फड़दा ना साडी बांह, जे तू फड़दा ना साडी बांह, असां रुल जाना सी। सानू किते ना मिलदी थां, असां रुल जाना सी। असां रुल जाना सी। जय हो। हरि बोल। हरि बोल। असां कुत्तियां वांगू दर दर उत्ते रुलदे सी। गल गल विच साडी अक्खां तों हंजू रुलदे सी। जित्थे मिलदी ना ठंडी छां, जित्थे मिलदी ना ठंडी छां, असां रुल जाना सी। सानू किते ना मिलदी थां, असां रुल जाना सी। असां रुल जाना सी। जे तू फड़दा ना साडी बांह, जे तू फड़दा ना साडी बांह, असां रुल जाना सी। सानू किते ना मिलदी थां, असां रुल जाना सी। असां रुल जाना। हरि बोल। हरि बोल, हरि बोल। लख ठोकर लगदी खा के तेरे दर आ बैठे। कुण तोड़ निभानी प्रीत तेरे संग ला बैठे। लख ठोकर लगदी खा के तेरे दर आ बैठे। कुण तोड़ निभानी प्रीत तेरे संग ला बैठे। जे तू लांदा ना चरनीं, जे तू लांदा ना चरनीं, असां रुल जाना सी। सानू किते ना मिलदी थां, असां रुल जाना सी। असां रुल जाना सी। जे तू फड़दा ना साडी बांह, जे तू फड़दा ना साडी बांह, असां रुल जाना सी। सानू किते ना मिलदी थां, असां रुल जाना सी। असां रुल जाना सी। हरि बोल। जे तू बख्शना खुशियां, जे तू देंदा ना खुशियां, असां रुल जाना सी। सानू किते ना पीता, असां रुल जाना सी, असां रुल जाना सी। तू फड़दा ना साडी बांह, जे तू फड़दा ना साडी बांह, असां रुल जाना सी। सानू किते ना मिलदी थां, असां रुल जाना सी, असां रुल जाना सी। हरि बोल, हरि बोल, हरि बोल। इक नजर होंदी जद सतगुर दी होंदी, एह खाक बटेरी जा अंबरां नूं छूंहदी। इक नजर होंदी जद सतगुर दी होंदी, एह खाक बटेरी जा अंबरां नूं छूंहदी। सौं रब दी मैं सच कहां, सौं रब दी मैं सच कहां, असां रुल जाना सी। सानू किते ना मिलदी थां, असां रुल जाना सी, असां रुल जाना सी। तू फड़दा ना साडी बांह, तू फड़दा ना साडी बांह, असां रुल जाना सी। सानू किते ना मिलदी थां, असां रुल जाना सी, असां रुल जाना सी। हरि बोल। श्री राधे, जय हो। ताली मारिए। हरि बोल, हरि बोल, हरि बोल। श्री राधे, जय हो। हरि बोल। जवानां गुण नहीं गा सकदी। सतगुर मैं तेरा कर्ज कदे नहीं लाह सकदी। भामें लक्खां होण जवानां गुण नहीं गा सकदी। सतगुर मैं तेरा कर्ज कदे नहीं लाह सकदी। जे तू करदा ना मेहरां, जे तू करदा ना मेहरां, असां रुल जाना सी। सानू किते ना मिलदी थां, असां रुल जाना सी, असां रुल जाना सी। जे तू फड़दा ना साडी बांह, जे तू फड़दा ना साडी बांह, असां रुल जाना सी। सानू किते ना मिलदी थां, असां रुल जाना सी, असां रुल जाना सी। जय हो श्री राधे। शंकर भगवान की जय। आओ सारे उस गंगा दे किनारे चलचे, जित्थे 88,000 ऋषि मुनियों के बीच माँ गंगा की पवित्र वेदी पर बैठे शुकदेव भगवान राजा परीक्षित की कथा सुना रहे। शुकदेव भगवान कहते हैं, राजन, चंद्रवंश विच इक राजा नहुष होए। चंद्रवंश कुत्थों चलेआ? और चंद्रवंश विच गै भगवान कृष्ण आए। परसों तुस सूरज वंश दी कथा सुना दे हे, रघु, दलीप, अज्ज ओह् सूरज वंश। ब्रह्मा जी दे पुत्र अत्रि ऋषि होए। अत्रि ऋषि दे पुत्र चंद्रमा होए। चंद्रमा दे पुत्र बुध होए। बुध दे पुत्र पुरूरवा होए। एह् चलेआ चंद्रवंश। अत्रि ऋषि जेह्ड़े, एह् चित्रकूट रौंह्दे। चित्रकूट जेह्ड़ी मंदाकिनी गंगा ऐ, एह् अत्रि ऋषि दी पत्नी अनसुईया ने लेआंदी। चित्रकूट जाओ ते उत्थे प्हाड़ा दे दुआले दुआले इक गंगा बगा दी, ओह् गंगा कु'न लेआंदी ही? अत्रि ऋषि। जि'यां नासिक जाओ ते ओह् गंगा कु'न लेआंदी ही? गौतम ऋषि। दिक्खो, ऋषि किन्ना कुछ देई गेदे न सानू। पैह्ली गल्ल ते ऋषियें सानू गोत्र दित्ते दा। जि'यां हरिद्वार आह्ली गंगा भागीरथ ने लेआंदी, नासिक आह्ली गंगा जेह्ड़ी ऐ, ओह् गौतम ऋषि ने लेआंदी। अयोध्या आह्ली गंगा सरजू जेह्ड़ी ऐ, ओह् इक्ष्वाकु राजा ने लेआंदी, गुरु वशिष्ठ ने। और चित्रकूट जेह्ड़ी मंदाकिनी गंगा, ओह् अत्रि ऋषि ने लेआंदी। इक बारी 12 साल लेई काल पेई, हाहाकार मची, कुतै पानी पीने गी नेईं रेहा। सारे जीव जंतु जानवर प्यासे हाहाकार करा दे, मरा दे। अत्रि ऋषि ने जिसलै दिक्खेआ कि हाहाकार मची गेई ऐ, एह् ते सारा संसार मरी जाग प्यासा, तो अत्रि ऋषि उस चित्रकूट पर्वत दे उप्पर तपस्या कर लेई, काल गी खत्म करने वास्ते। जिसलै पाप मता होवे ते काल पौंदा। अत्रि ऋषि चित्रकूट उप्पर तपस्या करा दे हे ते अनसुईया माता उंदी सेवा करा दी। अत्रि ऋषि दा तप करदे करदे गला सुक्की गेआ, प्यास लग्गी दी। अत्रि ऋषि ने अपनी पत्नी अनसुईया गी आखेआ, "देवी, जे अज्ज पानी नहीं मिलेआ ते मेरे प्राण निकली जाने।" पानी गेआ, हुन पानी कुत्थों लेआए बेचारी? पानी कुत्थों लेआए? पानी है गै नहीं। माता अनसुईया कमंडलू फड़ियै सारे जंगल च फिरन लगी पानी लैन कि मेरे पति प्राण निकली जाने, मैं विधवा होई जाना जे पानी नहीं थ्होया। पूरे चित्रकूट दे जंगलें च फिरी, कुतै पानी नहीं लब्भा। खूह सुक्की गे, तलाऽ सुक्की गे, नदियां सुक्की गेइयां। फिर जिसलै कुतै पानी नहीं लब्भा ते माता अनसुईया ने अक्खां बंद करियै गंगा गी याद कीता, "हे भागीरथी गंगा, जे अज्ज तू मेरा कमंडलू नहीं भरेआ ते मेरे पति दे प्राण निकली जाने।" प्रार्थना कीती, अक्खां खोलियां ते सामने गंगा मां प्रगट होई दी। बोलो गंगा मैया की जय। मैं पैह्ले तुसेंगी सनाना होन्ना, जेह्ड़ा इक बारी गंगा दी जय बोलदा, ओह्दे 100 जन्म दे पाप खत्म होंदे, पुराने च लिखे। जिसलै माता अनसुईया ने अक्खां खोलियां ते सामने गंगा। गंगा ने बोलेआ, "सना माता, किस लेई मिगी बुलाया?" आखन लगी, "मेरा पति तपस्या करा दा, उसी प्यास लग्गी दी ऐ, मेरा करमंडलू भरी दे।" तो गंगा मां ने ओह्दा करमंडलू भरेआ, मिट्ठा जल, गंगा जल, बड़ा सुंदर ठंडा जल। अनसुईया माता जिसलै ओह् करमंडलू जल लेइयै अपने पति कोल गेई, जिसलै अत्रि ऋषि ने ओह् पानी पीता ठंडा मिट्ठा, अत्रि ऋषि आखन लगा, "अनसुईया, 12 साल होई गेआ बरखा पेदे, इस जंगल च पानी कुतै नहीं, पर तू इन्ना मिट्ठा जल कुत्थों लेई आई?" आखन लगी, "महाराज, गंगा ने मेरा करमंडलू भरेआ।" अत्रि ऋषि आखन लगे, "कुत्थै ऐ गंगा?" उन्नै आखेआ, "ओह् आई दी।" अत्रि ऋषि ते माता अनसुईया दौड़दे गंगा माई कोल गे। गंगा मां कोल गे। अत्रि ऋषि ने आखेआ, "हे गंगे, इस मौके काल पेदा, जीव जंतु प्यासे मरा दे न, तू इ'यां कर, इस चित्रकूट दे पर्वत उप्पर गंगा बनियै ते इस पर्वत दे दुआले दुआले तू प्रकट होई जा, इ'नें लोकें दा भला कर।" गंगा मां आखन लगी, "महात्मा, इक शर्ता पर मी औना ना, उसी ब्रह्म हत्या दा पाप लग्गी। इंद्र कोल ब्राह्मण मरी गेआ, गुरु मरी गेआ। पैह्ले इक ब्राह्मण गी उन्नै गुरु बनाया ते फिर उसी मारी ओड़ेआ।" एह् जेह्ड़े बड्डे बड्डे लोक होंदे ना, एह् पाप करने कोलू मासा नहीं डरदे। एह् पाप भी बड्डे करदे। जेह्ड़े निक्के लोक, दरम्याने लोक, एह् पाप भी निक्के निक्के करदे। बद्ध कोलू बद्ध इक डूना कड़ाह दा बद्ध लेई लैंदे। इं'दा पाप भी निक्का गै होंदा। ते जेह्ड़े बड्डे बड्डे लोक होंदे, पाप भी बड्डा बड्डा करदे। इक दिन इक चोर हा, उन्न कुसा दे 10 रपेऽ कड्ढे ते लोक लगी पे उसी मारन। जेह्ड़ा आवै ओह्दे धप्पड़ सुट्टी ओड़े। मैं आखेआ, "भाई, इसी कैह्ली मारा दे?" आखन लगे, "इन्न 10 रपेऽ कड्ढी ले।" मैं आखेआ, "इन्न बेचारे ने 10 रपेऽ दी कोई कुल्फी खानी होनी, मन करा दा होना, कड्ढी ले ते तुस मारा दे ओ, ते जेह्ड़े करोड़ें रपेऽ दा घोटाला करा दे, उ'नेंगी तुस की निं मारदे?" इंद्र ने अपना गुरु मारी ओड़ेआ, ब्राह्मण मारी ओड़ेआ। राजा हा भाई, कु'न पुच्छा? पैह्ले गुरु बनाया, फिर बड्ढी ओड़ेआ। इंद्र गी पाप लग्गी गेआ, ब्रह्म हत्या दा पाप लग्गी गेआ। पाप केह् करदा? जे कुसै गी पाप लग्गी जाए ते पाप केह् करदा? पाप बंदे गी गरीब करदा, गरीब। पाप बंदे दे घर गरीबी लेआंदा। पाप बंदे गी रोग लांदा और पाप बंदे गी खोखला करदा। जि'यां इंद्र ने पाप कीता, इंद्र कन्नै लक्ष्मी रुस्सी गेई। इंद्र दे पिच्छे ब्रह्म हत्या लग्गी। इंद्र स्वर्ग चों नट्ठा, उस ब्रह्म हत्या कोलों डरदे इक सरोवर दे विच कमला दी डंडी दे विच छप्पी। हुन स्वर्ग विच राजा कोई नहीं रेहा ते राजे बगैरा कम्म नहीं चलदा। राजे बगैरा सारी व्यवस्था जेह्ड़ी ओह् खराब होई। सारे देवता, ऋषि मुनि, ब्राह्मण कट्ठे होए, आखन लगे, "जिन्ना चिर इंद्र गी एह् ब्रह्म हत्या दा पाप लग्गे दा ऐ, इन्ना चिर टैम्परेरी कोई राजा बनाई ओड़ो, थोड़े समें लेई।" कुसी बनाचै? सारे आखन लगे, इस मौके सारे कोलू सीनियर जेह्ड़ा ओह् राजा नहुष ऐ, क्योंकि ओह्दे 99 जग होई गेदे न, इक जग रवा दा इंद्र बनने। ते की निं उसी बनाई ओड़ने आं? हून जेह्ड़ा राजा नहुष हा ना, एह् उप्परा बड़ा मिट्ठा हा ते अंदरा बड़ा खराब हा। एह् लोक बड़े खतरनाक होंदे, इं'दे कोला रब्ब बचाए। जेह्ड़े मूंहा दा बड़े मिट्ठे होंदे ते अंदरा ढिड्ड फूकी ओड़दे बंदे दा। ओह् राजा नहुष उप्परा बड़ा चंगा हा ते अंदरा बड़ा खराब। एह् लोक खतरनाक होंदे। सारे ऋषि मुनि ब्राह्मण देवता कट्ठे होए ते राजे नहुष कोल आए, आखन लगे, राजा, स्वर्ग दे राजे इंद्र गी पाप लग्गी गेआ ब्रह्म हत्या दा। जिन्ना चिर उसी पाप लग्गे दा ऐ, ओह् छप्पी गेदा ऐ, इन्ना चिर टैम्परेरी राजा तूं ही बनाई ओड़चै। राजा नहुष आखा दा, हे ब्राह्मण देवताओ, पैह्ले राजा ब्राह्मण गै बनांदे। ब्राह्मण आपूं तपस्या करदे हे ते राजा एह् बनांदे, क्योंकि इं'दे कोल तपस्या करी करी टैम नेईं होंदा, एह् छड़ा भजन करदे। ब्राह्मण कोल सुआ भजन दे होर कम्म गै कोई नेईं होंदा। तां इ'नेंगी मत्था टेकेआ जंदा, तां इ'नेंगी पूजेआ जंदा, क्योंकि तपस्वी लोक होंदे। सारे ब्राह्मण राजे गी आखा दे, राजा, तुगी अस स्वर्ग दा राजा बनाई ओड़चै। आखदा, महाराज, स्वर्ग जाने लेई पुन्न चाहिदे होंदे, ते मेरे कोल इन्ने पुन्न नहीं आए कि मैं स्वर्ग दा राजा बनां। ब्राह्मण आखेआ, तू चिंता नहीं कर, तू हां कर, तुगी अस पुन्न दुआरे देइयै स्वर्ग दा राजा बनाई। तुगी अस पुन्न दुआरे देइयै स्वर्ग दा राजा बनाई। हून मन कोह्दा नहीं करदा कुर्सी लब्भी जाए? कोह्दा मन नहीं करदा कुर्सी लब्भी जाए? कुर्सी दा कोई ऐसा स्वाद होंदा। चलो महाराज जी, ऋषि मुनियें ब्राह्मणें अपने पुन्न देइयै ते राजे नहुष गी स्वर्ग दा राजा बनाई। इ'यां थोड़े समें दे, जि'यां राजा नहुष स्वर्ग दी कुर्सी पर बैठा, दमाग खराब होई गेआ। एह् जेह्ड़े यकदम सुख आई जाने ना, एह् बड़े खराब होंदे, बड़े खराब होंदे। यकदम सुख बी निं औने चाहिदे। इस यकदम सुख जेह्ड़े बंदे दी खोपड़ी खराब करी ओड़दे। सुख बी आस्ता आस्ता औन ते ओह् बड़े शैल होंदे। जेह्ड़े रातों रात अमीर होने आह्ले लोक, ओह् बिगड़ी जंदे महाराज। जि'यां राजा स्वर्ग दी कुर्सी पर बैठा, दमाग खराब होई गेआ। कुर्सी चीज गै ऐसी ऐ। जेह्ड़े लोक भुञां बैठे दे होंदे, उ'नेंगी डिग्गने दा खतरा निं होंदा। उ'नें डिग्गना केह्, ओह् अग्गें भुञां बैठे दे। पर जेह्ड़ा कुर्सी पर बैठे दा जां मेरे आंगर लेखा उप्पर बैठे दा, केह् पता कुल्लै पिच्छे पेई जाना। उसी डिग्गने दा खतरा ऐ महाराज। मैं रियासी च दुआ करा दा हा ते जंगल एरिया हा, स्याला दे दिन, जनवरी म्हीना, ते जिसलै कथा मुक्की, ठंड बड़ी, बड़ी हवा चला दी, ठंड। इ'यां मुड़ें धूना लाए दा हा, अग्ग बाली दी ही, ते ओह् अग्ग सेका दे हे। ते मिगी आखन लगे, "महाराज, आओ, तुस बी अग्ग सेकी लैओ।" ते ठंड वाकई बड़ी लग्गी दी, में कुर्सी पर बेही गेआ। उ'नें मिगी कुर्सी दित्ती ते में कुर्सी पर बेही, अग्ग सेकन लगी पे। इन्ने चिरै च इक बावा आई गेआ जंगलै च, नंग मनुंगा। लंगोट पाए दा, जटा रक्खी दियां ते बाबा जी। ते बावे तुसें पता अजें सड़े फूके दे होंदे। बाबा आई गेआ ते में सोचेआ बाबा आया, चलो में कुर्सी बावे गी देई ओड़ना, आपूं ख'ल्ल बेही जन्ना। जिसलै बाबा आया साढ़े आह्ले पासै, में आखेआ, "बाबा जी आओ कुर्सी पर बवो।" में अपने आह्ला ओह्दी रिस्पैक्ट कीती, मान कीता। बाबा आखन लगा, "कुर्सी पर बौंह्दे बेईमान।" महाराज, उन्नै मेरा ढिड्ड फूकी ओड़ेआ। अपने आह्ला, मी उसी कुर्सी दित्ती। ऐसी सड़ी दी गल्ल कीती उन्नै कि मिगी उत्थै गै बुखार चढ़ी गेआ। आखन लगा, कुर्सी पर बौंह्दे बेईमान लोक। साधु जेह्ड़ा कुर्सी पर नहीं बौंह्दा। साधु दा आसन भुञां होंदा। ते मेरा इक रंग जाए दिक्ख आवे, क्योंकि बंदे काफी अग्ग सेका दे हे, महा बेइज्जती होई गेई मेरी। थोड़ा जेहा मिगी बी अभिमान ऐ, में बी कथा करने आह्ला। ते जिन्ने बंदे गी दुख दिंदा, अभिमान गै दिंदा। में इ'यां ढिल्ला जेहा मूंह कीते दा, में आखेआ, "बाबा, में बेईमान आं?" आखन लगा, "तेरे कोल बड्डा बेईमान कौन होना?" में आखेआ, "ओह् केह् गल्ल? में ते कथा करने आह्ला, में ते लोकें गी कथा सनान आए दा।" में आखेआ, "में कि'यां बेईमान ऐ?" आखन लगा, "तू घर घर के टुकड़े खाता है, खन्ना होन्ना घर घर दे टुकड़े नी।" में आखेआ, "हून जित्थै कथा करन जाना, टुकड़े ते घर खाने। हून में रुट्टी कुल्लै बनाइयै ते कथा करङ?" ते आखा, "फिर घर घर के टुकड़े कौन खाता है?" में आखेआ, "हून जे में मता बोलेआ ते मती कथा स्हेड़ी होनी।" में चुप करी उट्ठेआ ते चली गेआ। महाराज जी, जि'यां राजे नहुंस गी स्वर्ग दी कुर्सी पर बठाया, ओह्दा दमाग खराब होई गेआ। आखन लगा, "राजा गै भगवान होंदा। अज्ज दे बाद च ब्राह्मणें गी दान देना बंद करी ओड़ो, संतें गी दान देना बंद करी ओड़ो। राजा गै भगवान होंदा, जो कुछ दान करना, पुन्न करना, ओह् राजा ही करो।" जिनें ब्राह्मणें उसी अपने पुन्न देइयै स्वर्गा दी कुर्सी पर बठाया, उ'नें ब्राह्मणें दे ओह् खिलाफ होई गे। कैली के सुख जकदम आई गे ना, सुख भी लोक पचाई नहीं सकदे। सुख पचाने लेई भी खोपड़ी चाहिदी होंदी। नहीं ते मते लोक जेह्ड़े सुखें विच गलत कम्म करन लगी पौंदे, लड़ाइयां लैन लगी पौन। चार दिन सुख आई जान ते उं'दी मतलब कुसै कन्नै बोलना बंद करी ओड़ो। एह् निं आखदे कि सुख आए ना ते भगवान दी कृपा होई। एह् जेह्ड़े सुख औने, एह् कोई थुआढ़े पुन्न होंदे न महाराज। जिसलै ओह् मुक्की जाने, इ'नें सुखें बी चली जाना। इ'नें रौह्ना थोड़े, इ'नें निं रौह्ना ऐ। अज्ज सुख न ते कल दुख बी औने न। जेह्ड़ा भंगूड़ा उप्पर ऐ, ओह् 5 मिंट बाद ख'ल्ल होना। कदें बी सुख आई जान, इक चाल च रौह्ना, इक जैसे रौह्ना, भगवान दा प्रसाद समझियै उसी बरतना। सुखें गी ते दुखें गी परमात्मा दा प्रसाद समझो। ना ओह् दुख रोइयै कटोने ते ना सुखें परमानंद थुआढ़े कोल औना। एह् चेता रक्खना। उस्सा समें एह्कड़े अवगुण ते राजे च आए, इक भैड़ा बड़ा अवगुण आया। राजा आखन लगा, "ब्राह्मणें गी दान देना बंद करो, देवी देवते दे नां दा जग करना बंद करो, जिन जग करना मेरे नां दा करो, दान करना मिगी देओ।" उस्सा समें राजे दी कुर्सी अग्गूं इक रानी लंघी, जेह्ड़ी पैह्ली रानी सची ही ना इंद्र दी घरै आह्ली, कुतै ओह् स्वर्ग च लंघा दी ही। जिसलै राजे नहुष दी नजर उस रानी पर पेई, ते राजा आखन लगा, "इन्नी सुंदर स्त्री कौन ऐ स्वर्ग दे विच?" सेवादार बोले, "महाराज, जेह्ड़ा थुआड़े पैह्ले सच्चे दा राजा हा, ओह्दी घरै आह्ली ऐ। तू ते नकली राजा, ओह् असली राजा ओह्।" आखन लगा, "जाओ, इसी आखो कि मेरे कन्नै ब्याह करी लै, जे मन्नी जंदी ऐ ते खरा, नेईं मनदी ते मिगी जोरा कन्नै ब्याही दे।" बुद्धि खराब होई गेई, बुद्धि भ्रिष्ट होई गेई। एह् मते सुख जेह्ड़े बी बुद्धि भ्रिष्ट करदे बंदे। उस्सा समें रानी सची गी राजा आखा दा, "ब्याह कर मेरे कन्नै।" आखा दी, "मैं पतिव्रता, मैं पतिव्रता स्त्री आं, मेरा पति जींदा ऐ, उसी पाप लग्गे दा, आपे वापस आई जंदा, मैं ब्याह नहीं करी सकदी।" आखा, "जे तू ब्याह नहीं करना ते मैं जोरा कन्नै ब्याही लैना।" ओह् रानी डरदी मारी रोंदी अपने गुरु दे कोल चली गेई। गुरु बृहस्पति कोल गई, आखन लगी, "गुरु जी, मेरी रक्षा करो, मैं पतिव्रता स्त्री आं, पापी मिगी बुरी नजर कन्नै दिक्खा।" उस्सा समें गुरु बृहस्पति ने आख्या, "बेटी, एह् मूर्ख ऐ, ते मूर्ख कुसै दे समझाए दे नहीं समझदा, मूर्ख गी समां समझांदा।" गुरु बृहस्पति ने आख्या, "बेटी, इक कम्म कर, इस राजे गी चिट्ठी लिखियै भेज कि राजा, इक शर्ता पर मैं तेरे कन्नै ब्याह करां, जे तू पालकी च बवें, सेहरा लाइयै, सेहरा लाइयै पालकी च बवें, ओह् पालकी तेरी ब्राह्मण चुक्कन, साधु ते ब्राह्मण। जे ब्राह्मण चुक्कन तेरी पालकी, सेहरा लाइयै तू बिच बवें, ते फिर मिगी ब्याहन आवें ते मैं ब्याह करी लैं।" एह् चिट्ठी रानी ने पाई ते राजा नहुष आखन लगा, "एह् कोई बड़ी बड्डी गल्ल थोड़ी ऐ, ब्राह्मण इ'यां बी बेलियां खंदे, होर कम्म केह् ऐ नेईं, इ'यां बी सारी दिन बेलियां खा दे ग्यासन, होर कम्म केह् ऐ इं'दा, सुआ माला टमकाने दे। चलो मेरी पालकी चुक्की ओड़ा करो।" ते भगवान कृष्ण आखदे हे अपने पुत्रें गी, "बाकी तुस कुछ भी करो, मैं थुआड़ी रक्षा करी लैंग, पर जेह्ड़ा मनुक्ख साधु ब्राह्मण गी सतांदा ऐ, ओह्दी रक्षा मेरे द्वारा नहीं, ओह्दी रक्षा मैं भी नहीं करी सकदा।" जिसलै बंदे दी बुद्धि भ्रिष्ट होई जाए, ओह्दे मुंहा च ब्राह्मणें दी ते संतें दी निंदेआ होंदी ऐ। जिसलै बंदे दा विनाश होना, जिसलै समझ लैओ बंदे कोलों ब्राह्मणें दी निंदेआ होआ दी ऐ, संतें दी निंदेआ होआ दी ऐ, समझ लैना कि एह्दा विनाश दा समां आई, एह्दा गरीबी दा समां औन लगी पेआ, तां ओह्दे मुंहा च उं'दी निंदेआ होंदी ऐ। चाहे कलयुगी ब्राह्मण होन ते चाहे सतयुगी ब्राह्मण होन, नहीं करनी निंदेआ। मैं सना रहा हा, उस्सा समें राजे ने सेहरा लाया, पालकी त्यार कीती ते पालकी च बेही। जंगलें च आवाज, "जिन्ने भी ब्राह्मण हैन, आओ, राजा बुला दा।" ते ब्राह्मण सोचेआ, कोई धाम खलांदा लभदा राजा, कोई दक्षिणा दिंदा लभदा। ओह् बड़े-बड़े योगी, संत, ब्राह्मण जेह्ड़े तपस्या करा दे हे, ओह् सारे आई गे। उं'दे बिच अगस्त मुनि भी ऐ। अगस्त मुनि ओह् ब्राह्मण न जि'नें इक बारी ढाई घुट्ट भरे ते समुंदर पी ओड़ेआ। सुक्के सड़े दे ब्राह्मण बुलाए, आखन लगे, "राजा, किस लेई बुलाया? कोई दक्षिणा देनी है जी?" राजा आखन लगा, "ब्राह्मणो, तुस बेलियां खंदे ओ, कम्म कोई करदे नहीं। चलो, मेरी पालकी ढोई ओड़ा करो। चलो, चुक्की लैओ मेरी पालकी।" शेरा लाइयै ते पालकी च बेही गेआ। ब्राह्मण जेह्ड़े ओह् पालकी च जुगड़ी ले, हत्था च फड़ी लेआ सांटा। ओह् नंगियां पिट्ठां ब्राह्मणें दियां, जेह्ड़ा ब्राह्मण ढिल्ला चले, गड़म पिट्ठी दी सांटा। फाह् बनी गेआ महाराज, स्यापा बनी गेआ। भली तां खलान लगा। ते शेरा लाइयै पालकी च बेही गेदा हा। 90 साल उम्र होई गेदी। 90 साल उम्र ते जा दा ब्होन। लोक हस्सा दे। जि'यां जि'यां लोक हस्सा दे, राजा बड़ा खुश होआ दा ते खरे मी किन्ना सैल लग्गा दा। ते लोक इस करियै हस्सा दे ते 90 साल उम्र होई गेदी, जा झाली पर मर जाइयै कुतै शमशान घाट, ब्याह करन जा दा। पर नेईं, भूए चढ़े दा बंदा बई, बेही गेआ पालकी च शेरा लाइयै। ब्राह्मणें पालकी चुक्की लेई। जेह्ड़ा ब्राह्मण ढिल्ला चले, पिट्ठी च गड़म सांटा सुट्टी ओड़ी, पिट्ठां कोड़ी ओड़ियां ब्राह्मणें दियां मारी मारी। फाह् बनी गेआ। अगस्त मुनि ही इक बुड्ढा बाबा हा, ओह्दे कोल पालकी नहीं ही चकोआ दी। जिसलै सांटा टुट्टी गेआ ना, ते राजा नहुष ने पालकी च लत्त बाहर कड्ढी ते अगस्त मुनि दे पिट्ठी च मारी। लत्त मारी पिट्ठी च, आखदा, "बाबा, तू खंदा नहीं ऐ, तेरे कोल पालकी नहीं चकोआ दी।" जि'यां पिट्ठी च लत्त मारी, इ'यां गै अगस्त मुनि गी क्रोध आई गेआ, अक्खां लाल होई गेइयां। अगस्त मुनि ने तली पर जल लेआ, उन्नै आखेआ, "ओ नलैका, तुगी पुन्न देइयै असें राजा बनाया, तुगी असें पुन्न देइयै राजा बनाया, तू साढ़ियां पिट्ठां कोड़न लगी पेआ। जा, तुगी मैं श्राप दिन्ना कि इस पालकी दे विच सप्प बनो, इस पालकी दे विच सप्प बनो।" कुत्थे स्वर्ग दा राजा ते कुत्थे सप्प। गीता विच सप्प जोनी सब तों नीच जोनी, सब तों नीच। गीता च भगवान ने आखे दा, गर्भ गीता च, कुक्कर, सुकर, गंधर्व, काक, सर्प, जे तो खोटी जोनियां न, एह् नीच जोनियां न। सर्प सब तों खोटी जोनी। बस, स्वर्ग दा राजा बनदे बनदे सप्प बनी गेआ। मती खंदे खंदे थोड़ी गुड़ गई। मती खान लगा ते थोड़ी भी चली गई। दिखदे दिखदे जिसलै सप्प बनने दा सराप लग्गी गेआ ते इ'यां कंबा दा हा पालकी च, फटोफट पालकी चों निकलेआ। अगस्त मुनि दे पैर फड़ी ले, आखन लगा, "बाबा, मिगी माफ करेआ, मिगी माफी देई ओड़ेआ, मेरी बुद्धि खराब होई गेदी ही। साधु ब्राह्मणें दी निंदेआ करी करी मेरा दमाग खराब होई गेदा। क्योंकि मैं सुख जकदम दिक्खे, जकदम सुखें मेरा दमाग खराब करी ओड़ेआ।" उस्सै समें मिगी माफ करी ओड़, इस सप्पा दी योनि च मेरी कदूं मुक्ति होग? अगस्त मुनि ने आखेआ, "हून जेह्ड़ा सराप ऐ, ओह् पूरा होना, हून तुगी सप्प बनने पौना। इस सप्पा दी योनि च तेरी उसलै मुक्ति होग जिसलै तू कुसा संत दा सत्संग सुनगा। सत्संग सुनने कन्नै तेरी सप्पा दी योनि च मुक्ति होई जाग।" जिसलै युग विच पांडव बनवास कट्टदे न ते युधिष्ठिर दा सत्संग सुनने कन्नै तेरी सप्पा दी योनि चों मुक्ति होई जाग। एह् जेह्ड़ा सत्संग ना, एह् सप्पें गी भी मुक्ति देई ओड़दा महाराज। राजा दिखदे दिखदे सप्प बनी, सप्प बनियै ते इक जंगला च चली। बेचारा अजगर सप्प बनियै इंतजार करा, कदूं कुतै सत्संग लब्भग ते मेरी मुक्ति होग। जिसलै द्वापर युग आया, पांडव बनवास कट्टा दे हे, इक दिन युधिष्ठिर गी प्यास लग्गी। युधिष्ठिर ने भीमसेन गी आखेआ, "जा कुतै पानी लेई आ हां।" भीमसेन जंगल च पानी लैन गेआ। अग्गें इक बड़ा बड्डा अजगर सप्प बैठे दा। उस सप्पा ने भीमसेन गी मूंहा च पाई ओड़ेआ, साबता गै मूंहा च पाई ओड़ेआ। उस्सै समें युधिष्ठिर ने दिक्खेआ, मेरा भ्राऽ वापस नहीं आया। युधिष्ठिर जिसलै जंगल दे विच गे, दिक्खेआ ते इक सप्पा ने मूंहा च पाए दा भीमसेन गी। भीमसेन ओह् जेह्दे च 10,000 हाथी दा बल, ते सप्पा ने साबता गै मूंहा च पाई लेआ। युधिष्ठिर ने दिक्खेआ भीमसेन गी सप्पा ने मूंहा च पाए दा। युधिष्ठिर सेही करी गेआ कि सप्प नहीं होई सकदा, ते सप्पा दे रूप विच जां कोई देवता ते जां कोई भगवान, नेईं ते मेरे भ्राऽ गी कु'न मूंहा च पाई सकदा? युधिष्ठिर ने उसलै आखेआ, "महाराज, तुस कु'न ओ? मेरे भ्राऽ गी छोड़ी ओड़ो।" उन्नै आखेआ, "में राजा नहुष, तेरा गै कोई पड़दादा चड़दादा। ब्राह्मणें दे श्राप कन्नै में सप्प बने दा। पैह्ले मिगी सत्संग सना ते मेरी सप्पा दी योनि च मुक्ति होई जाए।" उसलै युधिष्ठिर ने उस सप्पा गी सत्संग सनाया। जि'यां सत्संग शुरू होया, इ'यां गै ओह् सप्प मरी गेआ। सप्पा विचों इक राजा निकलेआ, बड़ा सोह्ना सुन्ने दा मुकुट लग्गे दा, विमान च बेहियै स्वर्ग गी चली गेआ। सुखदेव मुनि आखा दे, राजा, राजा नहुष सप्प बनेआ, सत्संग सुनने कन्नै फिर स्वर्ग गी चली गेआ। उस राजे नहुष दा पुत्तर होया जयाति। जयाति दे वंश विच भगवान आए। राजा जयाति जेह्ड़ा है ना, नहुष दे छे पुत्तर, जेह्ड़ा सारे कोला बड्डा है ना, पैह्ले ब्राह्मण उसी राजा बनान लगे। ओह् साधु सुभाऽ दा। ब्राह्मण आखन लगे, "पिता दी जगह तुगी राजा बनाने।" आखन लगा, "में नहीं बनना राजा, में भगवान दा नां लैना। एह् राजपाट ते छड़ियां टैंशनां, इसी केह् करना में राजपाट, में भगवान दा भजन करना।" उन्न राजपाट गी ठुकराई ओड़ेआ। जेह्ड़े भजन करने आह्ले लोक न, ओह् संसारी सुखें गी इ'यां ठोकरां मारी ओड़दे। फिर दूए नंबर आह्ला राजा जयाति, इसी राजा बनाया। राजे जयाति ने बड़े पुन्न कीते, बड़े ज्यादा, बड़े पुन्न कीते राजे ने। ब्राह्मणें गी रोज गवां दान करनियां मनसियै, सुन्ना दान करना, अन्न क्षेत्र खोली ओड़े। राजा जयाति पुन्न करियै स्वर्ग गेआ। स्वर्ग दी जिसलै गेआ ते इंद्र दी कुर्सी पर बैठा। जेह्ड़ा बंदा इत्थै पुन्न करदा ना, ओह्दे लेई अग्गें बी देवते मान सम्मान करदे ओह्दा बड़ा। राजा जयाति जिसलै स्वर्ग च जंदा हा ते इंद्र दी कुर्सी पर बौंह्दा। इंद्र दे मना च बड़ी जलन पैदा होई कि धरती दा राजा बी सुर्गा दा राजा। जिसलै स्वर्ग च आंदा ते मिगी ख'ल्ल बौह्ने पौंदा, इसी उप्पर बठाने पौंदा। बड़ा मन दुखी होया। इक दिन इंद्र अपने गुरु कोल गेआ, आखन लगा, "गुरु जी, मेरा मन बड़ा जलदा। एह् रोज ध्याड़ी मेरी कुर्सी पर आनियै बेही जंदा राजा जयाति। कोई ऐसी तरीका दस्सो जेह्ड़ा मेरी कुर्सी पर नहीं बवे।" गुरु ने आखेआ कि इसी पुच्छ कि तू केह्ड़ा केह्ड़ा पुन्न करी आया। जिसलै राजा जयाति अपने पुन्न गिनी गिनी सनाग ना, एह्दे पुन्न खत्म होई जाने। जेह्ड़ा मनुक्ख अपनी प्रशंसा आपूं करदा, ओह्दे पुन्न खत्म होई जंदे। जेह्ड़ा मनुक्ख अपनी तारीफ आपूं करदा, ओह्दे बी पुन्न खत्म होई जंदे। अपनी प्रशंसा आपूं नहीं करनी। कोई 20 बारी करदा र'वो। मते लोकें गी आदत होंदी अपनी प्रशंसा सुनने दी। आखदे उस्सै समें एह् मती प्रशंसा बी बंदे गी मूर्ख बनाई ओड़दी, बंदे दी बुद्धि पर पर्दा पाई ओड़दी। तां संतें आखे दा, मान प्रतिष्ठा ते शुकरी बिष्टा। मान प्रतिष्ठा शुकर दी बिष्टा दे बराबर होंदी। संतें मान प्रतिष्ठा गी संत सूर दी टट्टी दे बराबर मनदे। आखदे बंदे गी उप्परा ख'ल्ल सुट्टदी ऐ, एह् बंदे गी पास नहीं होन दिंदी, फेल करी ओड़दी। इस करियै जेह्ड़े संत लोक, ओह् मान प्रतिष्ठा कोलों डरदे, ओह् नहीं चांह्दे साढ़ी कोई मान प्रतिष्ठा करे। ग्रां दे विच कोई बंदा हा ते ओह् बड़ा दौड़दा, बड़ा दौड़दा, सारा ग्रां ओह्दी तारीफ कर लगी पेआ, "वाह, एह्दे जिन्ना कोई नहीं दौड़ी सकदा, कोई नहीं दौड़ी सकदा।" लगे लोक ओह्दी प्रशंसा करन, लगे लोक तारीफ करन। महाराज, जो अपनी तारीफ सुनी, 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 सुनी इन्ना मूर्ख होई गेआ, उसी एह् गै नहीं पता रेहा कि मैं दौड़ कैह्दे वास्ते ला दा। इक दिन ग्रां दे विच इक चोर आई गेआ। चोर आया ते सारा ग्रां उठी पेआ ते ग्रां आह्ले उस बंदे गी ठुआलेआ जेह्ड़ा बड़ा दौड़दा हा। उसी आखेआ, "चोरा गी फड़, क्योंकि तू बड़ा दौड़ना होन्ना। चोर नट्ठेआ ते इसी फड़।" महाराज जी, अग्गे अग्गे चोर जा दा ते पिच्छे पिच्छे ओह् बंदा। लोकें तारीफ बड़ी कीती दी ही, ओह् इन्ना दौड़ेआ, इन्ना दौड़ेआ, चोरा गी 5 किलोमीटर पिच्छे छोड़ियै ते ओह्दे 5 किलोमीटर अग्गे लंघी। पर पिंडा आह्ले लोकें उसी भेजेआ हा चोर फड़ने लेई। ते उन्नै इन्नी प्रशंसा सुनी दी ही, चोरा गी पिच्छे छोड़ियै ते आपूं अग्गे लंघी। चोर नट्ठी गेआ, चोर नहीं फड़ोया। ग्रां दे लोकें आखेआ, "यार, तुगी चोर फड़ने लेई भेजेआ ते तूं केह् कीता?" आखदा, "तुसें गी पता, चोरा कोलों मैं 4 किलोमीटर अग्गे चला दा हा।" उन्नै आखेआ, "दुर फिरे मूंह तेरा 4 किलोमीटर अग्गे चलने दा, जां तूं चोर गै नहीं फड़ेआ ते अग्गे कैह्दे वास्ते चलना?" इस करियै मती प्रशंसा इंसान दी बुद्धि गी पर्दा पाई ओड़दी। उस्सै समें गुरु ने आखेआ, "इंदर, इसी पुच्छ राजे जजाति कि केह्ड़ा केह्ड़ा पुन्न करी आया।" जिसलै अपनी प्रशंसा आपूं करग ते एह्दे पुन्न खत्म होई जाग। ते राजा जजाति गी जिसलै इंदर ने पुच्छेआ, "यार, तू केह्ड़ा केह्ड़ा दान पुन्न करी औना होन्ना, जेह्ड़ा मेरी कुर्सी पर बौह्ना?" ते राजा जजाति गिनी गिनी सनान लगा, "मैं इन्ने ब्राह्मणें गी रोज रुट्टी खलाना, मैं इन्नियां गवां रोज मनसना, मैं इन्ना सुन्ना दान करना।" जिसलै अपनी प्रशंसा आपूं कर लगा ते पुन्न खत्म होई गे, पुन्न डिलीट होई गे। ते स्वर्ग च बंदा इन्ना चिर रौंह्दा जिन्ना चिर बंदे दे पुन्न होंदे। जिसलै पुन्न खत्म होई गे, इंदर ने भुंगड़ी दा फड़ेआ ते छंडियै ख'ल्ल मारी। दोबारा स्वर्ग जोड़ा बी नेईं मिलेआ। इस करियै अपनी प्रशंसा आपूं कदें नहीं करनी। जे सतवाह चला दा थुआड़े ग्रां च, जे तुसें कोई 500 रपेआ इस सतवाह च देई ओड़े दा ते लोकें गी सनाएओ नहीं, नहीं सनाएओ। मत गली गली लोकें गी सनाओ, "मैं 500 आह्ला नोट देई आया।" पर कारण केह्, अजकल जे सनाचै नेईं ते गैस गै नहीं जंदी अंदर। एह् बी गल्ल ऐ, सनाचै ते फिर नींदर पौंदी। जे तुसें दान करी ओड़ेआ इस जग च, ते उत्थै थप्पी ओड़ना। जेह्ड़ा पुन्न तुस खटगे ओ, ओह् पुन्न बधदा जाग, बधदा जाग, बधदा जाग, ढेर लग्गी जाग पुन्न दे। ते जिसलै पुन्न मते होई गे ते दुख रौह्ने गै। ते जेह्ड़ा पुन्न तुस जने खने गी सनाई ओड़गे, ओह् खत्म होई जाग, ओह् थुआड़े पल्ले नहीं रौह्ग। तुसें दिक्खेआ निं, जेह्ड़ा बीऽ धरती दे ख'ल्ल चली जंदा, मिट्टी दे, ओह् पौधा बनी जंदा। इक दाने गी किन्ने दाने लग्गी जंदे, ते जेह्ड़ा बीऽ उप्पर औंदा, उसी कां खाई ओड़दे ते जां पड़ी जंदा। इ'यां गै पुन्न ऐ, जिस पुन्न गी तुस सपालगे ओ, ओह् पुन्न थुआड़े खाते च बधदा रौह्ना। और जिस पुन्न गी तुसें लोकें गी सनाई ओड़ेआ, ओह् पुन्न खत्म होई जाना। पुन्न निं सनाना कुसै गी। पर में सना दा हा, राजा जयाति उप्परा डिग्गी पेआ, स्वर्ग च सुट्टी ओड़ेआ ख'ल्ल देवते। जित्थे डिग्गा दा हा ना राजा जयाति, उत्थे कुछ ब्राह्मण यज्ञ करा दे। स्वाहा, स्वाहा। जिसलै ब्राह्मणें दिक्खेआ कोई उप्परा डिग्गा दा, कोई राक्षस आवा दा साढ़े जग विच विघ्न पान, ब्राह्मणें मंत्र पढ़ेआ ते उसी उप्पर टंगी ओड़ेआ। ओह् ना उप्परा जोड़ा ते ना थल्लू जोड़ा। फिर ब्राह्मणें पुच्छेआ, "तू परिचे दे, कौन आ?" आखदा, "महाराज, में नहुष नंदन राजा जयाति।" पैह्ले लोक अपना परिचे दिंदे हे ना, ते पैह्ले बाबे दा नां लैंदे, फिर पिता दा नां लैंदे, फिर अपना नां लैंदे। जि'यां राम बनवास कटदे हे ते पुछदे हे, "तू कौन आ?" "रघुनंदन, दशरथ नंदन, श्री राम।" पड़दादे दा नां, पिता दा नां, फिर अपना नां। इ'यां गै जयाति पुच्छेआ, "तू कौन?" आखदा, "नहुष नंदन राजा जयाति।" प्यो दा नां लेआ। पैह्ले लोक इ'यां परिचे दिंदे। अजकल प्यो जींदा ते पुत्तरा ने प्लेट अपनी लाई बी लेई। कैह्ली कि अजकल लोक वाह वाह दे भुक्खे, प्रशंसा दे भुक्खे। लोक आखदे अग्गें कुछ लब्भे ना लब्भे, पर इत्थै साढ़ी वाह वाह होई जानी चाहिदी। ते जेह्ड़े ज्ञानी लोक होंदे, ओह् इत्थै वाह वाह नहीं करवांदे, अग्गें सब कुछ लेई जंदे। उस्सै समें पुच्छेआ, "तू कौन आ?" उन्नै आखेआ, "नहुष नंदन राजा जयाति।" उन्नै आखेआ, "राजा, तू ते बड़ा दानी ही, तेरे घर ते असें बड़ा ग्यासन लेदा, बड़ियां रुट्टियां खाद्धी दियां, बड़ियां गवां तू दान कीती दियां, तू कि'यां स्वर्गा च डिग्गी पेआ?" उन्नै आखेआ, "स्वर्ग विच जाइयै में अपनी प्रशंसा आपूं करदा हा, अपनी तारीफ आपूं करदा हा, मेरे पुन्न खत्म होई गे, इस करियै में स्वर्ग तों डिग्गी पेआ।" ब्राह्मणें गी दया आई, उ'नें आखेआ, "चिंता निं कर, तुगी अस पुन्न दुआरे देइयै ते फिर स्वर्ग भेजी ओड़ने आं।" आखदा, "स्वर्ग निं जाना।" राजा जयाति आखन लगा, "स्वर्ग निं जाना, बंदे दा पुत्तर होवे ते स्वर्ग दी बी हीखी निं रक्खे।" उन्नै आखेआ, "केह् गल्ल? स्वर्ग च ते मौजां मौजां।" उन्नै आखेआ, "स्वर्ग च बी दुख भुक्ख बड़ा ई, बड़ा दुख भुक्ख। इक जंदा, दूआ बद्ध पुन्न करियै जंदा ते ओह्दा दुख कर लेई पौंदा। ते जित्थै दुख भुक्ख होवे, उत्थै शांति हैनी होंदी।" स्वर्ग निं जाना। हे ब्राह्मण देवताओ, जे मेरे उप्पर किरपा करनी ऐ ते मिगी सतसंग सनाओ। सतसंग सुनने आह्ला बंदा परमात्मा दे घर जंदा, ना ओह् नरक जंदा ते ना ओह् स्वर्ग जंदा। सतसंगी बंदा गारंटी कन्नै रब्ब दे घर जंदा। धुंधुकारी गेआ, राजा परीक्षित गेआ, अजामल पापी गेआ। किन्ने इतिहास तुसेंगी दस्सां में। सतसंगी बंदा रब्ब दे घर जंदा। जि'यां तुस सतसंगी ओ ना, सतसंगी बंदे गी रब्ब दे घर जाने कोला कोई नहीं रोकी सकदा। महाराज, मिगी सतसंग सनाओ, में भगवान दे घर उठी जां। तो ब्राह्मणें उसी सतसंग सनाया, जेह्दे कन्नै राजे दी मुक्ति होई, मोक्ष प्राप्त होई। उस राजे जयाति दे वंश च भगवान कृष्ण आए। उस राजे जयाति दे वंश च भगवान कृष्ण आए। मथुरा च इक राजा हा उग्रसेन, बड़ा धर्मात्मा राजा, बड़ा पुण्यात्मा राजा, बड़ा भगवान दा भगत। राजा परीक्षित आखन लगा, "गुरु जी, एह् जेह्ड़ा राजा उग्रसेन ऐ, इन्न केह्ड़े पुन्न कीते दे हे जेह्दे कन्नै एह्दे राज विच भगवान ने अवतार लिया?" भगवान दे दर्शन करने लेई बड़ी तपस्या करने पौंदी। बड़े पुन्न करने पौंदे। इस राजे ने केह्ड़े पुन्न कीते दे जेह्दे कन्नै एह्दे राज च बंसी आह्ले ने अवतार लेआ? एह् कु'न हा राजा एह्दा पिछले जन्म? सुखदेव मुनि सना दे, राजन, एह् जेह्ड़ा राजा उग्रसैन ऐ, एह् सतयुग बिच राजा मरुत होए। सतयुग च इक राजा मरुत होए, बड़ा अच्छा राजा। उन्नै इक बारी जग कीता, इन्ना शैल जग कीता, जिस देवता दे नां दी आहुति दिंदे हे, ओह् देवता हत्था च लैंदा। ते जिस पूर्णाहुति होई, ओह्दे जग विच भगवान प्रगट होई गे। बोलो नारायण भगवान। जिसलै भगवान प्रगट होए, भगवान ने आखेआ, "राजा, कोई वरदान मंग।" राजे मरुत ने आखेआ, "प्रभु, मैं फिर राजा बनां, दोबारा राजा बनां ते मेरे राज विच तुस अवतार लाओ, रज्जी रज्जियै मैं थुआड़े दर्शन करां।" भगवान ने आखेआ, "हुन सारी प्रजा समेत, सारे ब्राह्मणें समेत, जजमानें समेत तू मेरे बैकुंठ गी चल, नंद लै। जिसलै द्वापर युग औग, 28वां द्वापर युग, उसलै तू मथुरा दा राजा उग्रसेन होगा ते मी कृष्ण होंगा, रज्जी रज्जियै मेरे दर्शन करी लैएआं।" उ'ऐ राजा मरुत इस द्वापर युग च राजा उग्रसेन बने। उग्रसेन राजा मथुरा दा राजा हा। ओह्दे राज विच उसदी रानी दा नां हा पवन रेखा। इक दिन रानी राजे गी आखन लगी, "राजा, जदुआं दा तू मेरे कन्नै ब्याह कीते दा, तू कोई सैर सपाटा नहीं मिगी करवाया।" राजा आखन लगा, "रानी, जेह्ड़ा राजा हुंदा, ओह् प्रजा दा नौकर हुंदा, प्रजा दा सेवादार। रानी, जे मैं तुगी सैर सपाटे करां ते प्रजा खुश नहीं हुंदी। राजे उप्पर बड़ी जिम्मेवारी हुंदी। ते जे मैं प्रजा गी खुश करना ते तू खुश नहीं हुंदी।" रानी आखन लगी, "महाराज, फिर तुसें नेईं मिगी कुतै घुमाना ते मी कल्ली घूमी आनी आं।" उन्नै आखेआ, "घूमी आ।" राजा आखा, "रानी, कल्ले नहीं जाना।" राजा अपनी ड्यूटी पर चली गेआ। रानी ने रथ कड्ढेआ ते कल्ली गै सैर करन लगी। सैर करदे करदे इक जंगला चों निकली ते दूए च जाई बड़ी, दूए च निकली त्रिये च जाई बड़ी। मैं तुसें सना दा हा, ठीक आखा दी रानी भी ते राजा भी। अजकल जे ब्याह करियै घर आह्ली गी कोई सैर सपाटा नहीं कराए ते तलाक भी होई जा। एह् भी चेता रक्खना। ब्याह करियै पैह्ले जनानी गी साल इक कुतै बागे बाहू, कुतै मानसर, कुतै सरूईंसर, कुतै कुद्द बटोत, कुतै मनसूरी, सारे फेरने पौंदे। जिन्ने धोड़ी ओह् पैसे तमोला आह्ले होंदे, ओह् मुक्कन नेईं, इन्ने धोड़ी मोटरसाइकिल नहीं रुकना। जिसलै तमोला आह्ले पैसे मुक्की गे ते मोटरसाइकिल अंदर ठेई ठप्प लग्गी। रानी सैर सपाटा करा दी ही। उस जंगल च इक द्रुमलिक नां दा राक्षस रौंह्दा। ओह् मायावी ही, माया कन्नै केई रूप बनाई लैंदा। उस राक्षस ने दिक्खेआ कि रानी कल्ली फिरा दी, एह् राजे दी घरै आह्ली। उस राक्षस ने राजे उग्रसेन दा रूप बनाया ते रानी दा पतिव्रत धर्म जेह्ड़ा ओह् नष्ट करी ओड़ेआ। जिसलै रानी गी पता लग्गा मेरा पति है नहीं, एह् ते राक्षस ऐ, रानी श्राप देन लगी। उन्नै आखेआ, "तेरा श्राप नहीं लग्गना, क्यों कि तू पतिव्रता है।" इस करियै इस गर्भ गी सुट्टेआ नेईं। औने आह्ले समें च एह् गर्भ बड़ा शूरवीर राजा होग। रानी चुप करियै घर आई, उन्न निं सनाया। गर्भ धारण करी लेआ। साला बाद इक बच्चे गी जन्म दित्ता, जिस दा नां पापी कंस होआ, जिसदा नां पापी कंस। कंस राजे दा पुत्तर नेईं, कंस इक राक्षस दा पुत्तर। जिसलै कंस दा जन्म होआ ते धरती पर भुंचाल होआ, धरती कंबी, मंदरें च मूर्तियां रोई पेइयां, बिजली कड़कन लगी पेई, अपशकुन होआ दे। राजे उग्रसेन ने पंडत बुलाए, जोतशी पुच्छेआ, "एह् जेह्ड़ा मेरे घर बच्चा होआ ते ग्रैह् दिक्खो।" पंडतें जिसलै पंचांग खोह्ली दिक्खेआ, उ'नें आखेआ, "राजा, एह् बड़ा पापी होना, इसी चुप करियै मारी ओड़े ते गल्ल करी।" राजे उग्रसेन ने ब्राह्मणें दे आखे लग्गियै ना इक लकड़ी दा संदूख लेआ, कंस गी ओह्दे बिच पाया ते जमना रुढ़ी ओड़ी। पर जिसी राम रखे उसी कु'न मारे? कंस रुढ़दा रुढ़दा जा दा हा, थोड़ी दूर ख'ल्ल पत्तला पर वसुदेव दा पिता सुरसेन न्हा दा। जिसलै लकड़ी दा संदूख ओह्दे कोल आया, उन्न खोह्लेआ ते बिच इक काका, उन्न ओह् जागत चुक्केआ ते घर लेई। ओह् कंस, कंस गी कु'न पालेआ? वसुदेव दे पिता ने। जिसलै कंस 8 सालें दा होआ ते राक्षस ते है गै हे, बड़ा जोर हा, ञ्याणे संडी संडियै मारदा हा। उद्धरा नारद आई गे, जोर बड़ा हा। नारद ने आखेआ, "कंस, पता तू कोह्दा पुत्तर आ?" आखन लगा, "कोह्दा?" उन्नै आखेआ, "तू मथुरा दे राजे दा पुत्तर आ, राजकुमार। जिसलै तू जम्मेआ हा, तेरे पिता ने ब्राह्मणें दे आखे लग्गियै तुगी जमना रोढ़ी ओड़ेआ। एह् ते वसुदेव दे पिता ने तुगी पालेआ।" कंस गी अपने पिता पर गुस्सा चढ़ी। उन्नै आखेआ, "मेरे पिता ने मिगी मरवाया ते ब्राह्मणें मिगी मरवाया, एह् दोए मेरे दुश्मन।" कंस उस्सै मौके गेआ, अपने पिता गी भुंगड़ी दा फड़ेआ ते कुर्सी परा संडियै ख'ल्ल मारेआ। जोरा कन्नै राजा बनी गेआ। जोरा कन्नै राजा बनी गेआ। मैंटी च सरकार बदली, सारे पापी जेह्ड़े ओह् मंत्री बनाई ले। आखन लगा, "मेरे पिता गी हत्थें पैरें कड़ियां लाओ ते जेला च बंद करी ओड़ो। पैह्ले मेरा पिता जेला च डक्को।" कंस ने पैह्ला पाप केह् कीता? अपने प्यो गी जेला च डक्केआ। फिर आखन लगा, "जित्थे जित्थे ब्राह्मणें दे ग्रां लभदे, अग्ग लाइयै फूकी ओड़ो, गौशाला गी अग्ग लाई ओड़ो, गौशाला गी अग्ग लाई ओड़ो, ब्राह्मणें दी बस्तियें गी अग्ग लाई ओड़ो।" महाराज जी, सारे पापियें दा राज होई गेआ। पापी गै पापी होई गे इस धरती पर। जग बंद होई गे, पूजा बंद होई गेई, कथा बंद होई गेई, कीर्तन बंद होई गेआ, हर कोई पापी होई गेआ, हाहाकार होई गेई। धरती माता इक दिन गौ दा रूप धारण करियै रोंदी रोंदी देवतें गी कन्नै लेइयै ब्रह्मा कोल गेई। ब्रह्मा गी कन्नै लेइयै शिव जी कोल गेई, शिव जी गी कन्नै लेइयै ते भगवान कोल गेई। उस मौके भगवान ने आखेआ, "चिंता नहीं करो, थोड़े दिनें गी में देवकी दा अठमां पुत्तर बनियै आवा दा। तुस सारे देवते इस मौके अवतार लैओ, में बी अवतार लै दा। देवकी दा जेह्ड़ा अठमां पुत्तर होग, ओह् मी होना।" सारे देवते अवतार लैन लगी पे। शिव जी जेह्ड़े हे, गुरु द्रोणाचार्य दे पुत्तर अश्वत्थामा बनी गे। ब्रह्मा जेह्ड़े हे, कृष्ण दे पोतरा अनिरुद्ध बनी गे। इंद्र जेह्ड़ा हे, अर्जुन बनी गेआ। वायु देवता भीमसेन बनी गेआ। धर्मराज युधिष्ठिर बनी गेआ। एह् सारे देवता, भगवान दे कन्नै देवता बी सारे आई गे। उद्धर कंस ने सोचेआ, "सारी दुनिया मेरी निंदेआ करन लगी पेई ऐ, कंस केह् करन लगा, लोकें दियां कुड़ियां ब्याहन लगी पेआ। फिर लोक तरीफां करन लगी पे। कंस दे चाचे दी कुड़ी ही देवकी, भजन लगदी ही। कंस ने अपने हत्थें रिश्ता देवकी दा वसुदेव कन्नै करवाया, अपने हत्थें कन्यादान कीता। जिसलै लोकें मती प्रशंसा कीती ते कंस इन्ना भूए चढ़ी गेआ कि घोड़े दी लगाम भी आपूं फड़ी लेई। वसुदेव ने सेहरा लाए दा, देवकी ने अजें चूड़ा पाए दा, पिच्छे बैठे दे, कंस रथ चला दा। जि'यां रथ चलन लगा ना, बदलें दे पिच्छे देवता दिक्खा दे। देवतें सोचेआ, पापी बंदा ते सारी दुनिया गी फिर पिच्छे लाई ऐ, एह्दी करतूत लोकें गी दसचै। उस्सै मौके बदलें दे ओले देवता बोले, आकाशवाणी होई, "ओ पापी कंस, जिस देवकी दा डोला तू अग्गें करने जा दा, इस देवकी दा अठमां पुत्तर, तेरी मौत होनी, तेरा काल होना।" जिसलै आकाशवाणी कंस ने सुनी, रथ दियां लगामां सुड़की गेइयां, घोड़े दियां लगामां। कंस गी क्रोध आई गेआ देवकी उप्परा, बालें दा फड़ेआ ते रथा उप्परा ख'ल्ल खिच्ची लेई। तलवार कड्ढी, आखदा, "में इसी बड्ढी ओड़ना।" देवकी मारी ओड़ग ते अठमां पुत्तर कुत्थों होग? जिसलै तलवार कड्ढियै देवकी गी बड्ढन लगा ते वसुदेव ने तलवारी आह्ला हत्थ फड़ी लेआ, सेहरा लाए दा हा। उन्नै आखेआ, "कंस, ओह् दिन याद कर, साढ़े घर टुकड़े खाइयै तू पले दा, मेरे पिता ने तुगी पाले दा ऐ। मड़ा, एड्डा बड्डा राजा होइयै ते इसी देवी गी मारा दा, कन्या गी मारा दा, ओह् बी तेरी भैन। जेह्ड़े लोक तेरी वाह-वाह करा दे, उ'नें लोकें तेरी निंदेआ करनी। तू मेरे उप्पर विश्वास कर, मी कदें झूठ निं मारेआ। सानू तू जेला च डक्की ओड़, जिन्ने देवकी दे बच्चे होङन, ओह् सारे तुगी सौंपी ओड़गे।" कंस ने देवकी वसुदेव गी मथुरा दी जेल दे अंदर डक्की ओड़ेआ, बंद कोठड़ी दे विच डक्केआ। न्हेर मन्हेरा कोठड़ी दे अंदर, कोई बल्ब नहीं, कोई लो नहीं, उत्थे डक्की ओड़ेआ। हत्थें पैरें बेड़ियां पाई ओड़ियां। जिसले देवकी दे पुत्तर होंदा, मिगी सनांदे जाओ। साला बाद इक पुत्तर होया। ओह् पुत्तर वसुदेव ने चुक्केआ ते कंस कोल लेई गेआ। कंस ने दिक्खेआ, आखदा, "बापस लेई जा, इसी नहीं मारना में, जि'यां अठमां मारना।" नारद आइये, नारद ने सोचेआ, जे कंस सुधरी गेआ ते भगवान ने औना नहीं ऐ। कंस कोलू मते पाप करो, जिन्ना मता पाप होग, इन्नी तौले भगवान आओ। नारद ने आखेआ, "कंस बड़ा धर्मी बंदा तू, बड़ा मौत दान करी ओड़ी।" उन्नै आखेआ, "केह् गल्ल?" उन्नै आखेआ, "देवकी दा पुत्तर जिंदा छोड़ी ओड़ेआ।" उन्नै आखेआ, "में पैह्ला नहीं मारना, में अठमां मारना।" उन्नै आखेआ, "बेवकूफा, खरे इ'यै अठमां होवे, पिच्छू गिनती कर, पैह्ला अठमां होंदा।" आखदा, "गल्ल स्हेई ऐ।" बच्चा लेआ, उस्सै मौके बच्चा जम्मे दा इ'यां बट्टे उप्पर छंडियै मारेआ ते मारी ओड़ेआ। किड्डा बड्डा पापी ही। छे पुत्तर देवकी दे मारी ओड़े जमदे। केह् हाल होग उस मां दा, जेह्ड़ी 9 म्हीने बच्चा गर्भ च रखदी ते बाद च मरवाई ओड़दी। किन्नी दुखी होग बेचारी। सतमीं बारी भगवान ने शेषनाग गी भेजेआ बलराम गी। थोड़े दिन होए ते भगवान ने इक दिन जोग माया गी बुलाया, "जोग माया, एह् देवकी दे गर्भ चों इसी कड्ढ, शेषनाग गी, ते रोहिणी दे गर्भ विच छोड़। ते तू यशोदा दे घर कन्या बन, ते मैं वसुदेव दे घर कन्हैया बन, देवकी दे घर।" जोग माया आखन लगी, "भगवान, इन्ने स्यापे करने दी मिगी केह् लोड़ ऐ? जे मिगी एह् कम्म करना ते मैं वरदान लैना।" भगवान आखन लगे, "मंग।" जोग माया कौन आई? वैष्णो देवी, अष्टभुजा देवी। भगवान ने इसी आखेआ कि तू देवकी दे घर, एह् यशोदा दे घर कन्या बन। आखन लगी, "प्रभु, मैं वरदान लैना।" उन्नै आखेआ, "केह् वरदान?" उन्नै आखेआ, "बाकी त्र'ऊं युगें विच थुआड़े पुजारी ज्यादा होंदे, थुआड़ी भक्ति ज्यादा लोक करदे, ते माया दा पुजारी कोई बिरला बिरला होंदा। एह् जेह्ड़ा चौथा युग आवा दा, कलयुग, मिगी वरदान देओ कि एह्दे बिच सारी दुनिया मेरी पुजारी होई जाए, माया दी पुजारी। भगवान दा कोई बिरला बिरला बंदा पुजारी होऐ। पैह्ले एह् वरदान देओ, फिर में बनना जशोदा दे घर कन्या। भगवान ने आखेआ, "जा, तुगी वरदान दित्ता, कलयुग बिच हर बच्चे कोलू लेइयै बुड्ढे धोड़ी बंदा माया दा पुजारी होई जा। हर मनुक्ख माया माया करियै मरग, राम राम करियै कोई निं मरग कलयुग दे बिच।" ते तुस दिक्खी लैओ, अज्ज बच्चे कोलू शुरू होई जाओ ते पैसा मंगना शुरू करदे न, बुड्ढे होंदे धोड़ी पैसा, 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 पैसा करियै मरा दे लोक। हर कोई माया दा पुजारी बनी गेआ, राम राम कोई निं आखा दा, हर कोई माया माया लेई चला दा। एह् वरदान लेदा ऐ योग माया। कलयुग च सब दुनिया माया दी पुजारी होई। उस्सै मौके देवकी दे गर्भ च बच्चा कड्ढेआ, रोहिणी दे गर्भ च छोड़ेआ। सवेरे देवकी उठी ते गर्भ हैनी। देवकी रोआ दी ते कंस गड़ाके मारी मारी हस्सा दा, आखा दा, "मेरे पुत्तर दे हुन देवकी दे गर्भ डिग्गन लगी पे।" पर कुसै गी इस लीला दा पता नहीं। अठमीं बारी फिर भगवान आए। अज्ज भगवान दा अवतार भी ऐ। प्यार ना भगवान। ते हुन भगवान औने आह्ले न। तो आखदे अठमीं बारी भगवान त्यारी करा दे औने दा। जिसलै भगवान ने औना हा ना, नदियें दे जल निर्मल होई गे। इस धरती माता ने श्रृंगार कर लिया, धरती पर फुल्ल खिलना शुरू होई गे, वृक्षें गी फल लग्गन लगी पे, सरोवरें दे जल निर्मल होई गे, नदियें दे जल निर्मल होई गे, सारे पासै हरियाली गै हरियाली होई गेई। धरती माता ने भी श्रृंगार कीता कि मेरे स्वामी आवा दे न। महाराज जी, मिट्ठी मिट्ठी हवा चलन लगी पेई, वायु देवता भी स्वागत करा दे, इंद्र भी निक्की निक्की बरखा बरहाना शुरू करी बैठे। हर इक देवता भगवान दे स्वागत लेई खड़ा होई। ते अष्टमी तिथि ही, बुधवार है। अष्टमी आह्ले दिन 12 बजे राती दे चंद्रमा निकलदा, चंद्रमा भी निकलना शुरू होई गेआ। कृष्ण पक्ष, अष्टमी तिथि, बुधवार, द्वापर युग, रोहिणी नक्षत्र दा तीसरा चरण, और ठीक राती दे 12 बजे भगवान कृष्ण ने मथुरा दी जेल दे विच अवतार लिया। बोलो बाल कृष्ण लाल की जय। हुन भगवान औने आह्ले न, तुसें उंदा स्वागत करना बड़ी धूमधाम कन्नै। ओह्दे बाद फिर आरती करगे। अज्ज राती भी कीर्तन ऐ, अज्ज राती भी ऐ, 8 बजे अग्गे कीर्तन ऐ। श्री गंगाधर जी महाराज आवा दे न राती मौके। टाइम जेह्ड़ा उंदा 7 बजे कोलू लेइयै अग्गे 10 भी बजी सकदे, 11 भी बजी सकदे। ते तुसें हुन भगवान दा अवतार बड़ी धूमधाम कन्नै दिक्खना। फिर आरती होग, प्रसाद खाइयै घरें फराटी मारी आओ ते फिर आई आओ। श्री गंगाधर जी हुंदा अज्ज सत्संग ऐ राती, तो फिर अपनी अपनी जगह आनियै फिर मली लैओ। कैह्ली कि घर फराटी जरूर मारनी। केह् गल्ल? हरी बोल। श्री राधे, हरि बोल। वे मैं जाणदी आं चालां सब तेरियां। जाणदी आं चालां सब तेरियां। वे मैं जाणदी आं चालां सब तेरियां। मैं जाणदी आं चालां सब तेरियां। घर जाण ते वे हुण पइयां देरियां। घर जाण ते हुण पइयां देरियां। हुण शामां पैण लगियां, वे शामां वे, हुण शामां पैण लगियां, वे शामां वे, प्रीतां तेरे नाल लगियां, वे शामां वे, प्रीतां तेरे नाल लगियां। शामां वे। जय हो, हरि बोल। श्री राधे। ਪੰਛੀ ਘਰਾਂ ਨੂੰ ਮੁੜ ਜਾਂਦੇ। ਵੇਖ ਪੰਛੀ ਘਰਾਂ ਨੂੰ ਮੁੜ ਜਾਂਦੇ। ਵੇਖ ਪੰਛੀ ਘਰਾਂ ਨੂੰ ਮੁੜ ਜਾਂਦੇ। ਮੇਰੇ ਉੱਤੇ ਵੀ ਤੂੰ ਕਰ ਅਹਿਸਾਨ ਵੇ। ਮੇਰੇ ਉੱਤੇ ਵੀ ਤੂੰ ਕਰ ਅਹਿਸਾਨ ਵੇ। ਨਾ ਤੂੰ ਕਰ ਦਿਲ ਲੱਗੀਆਂ ਵੇ ਸ਼ਾਮਾ ਵੇ, ਨਾ ਤੂੰ ਕਰ ਦਿਲ ਲੱਗੀਆਂ ਵੇ ਸ਼ਾਮਾ ਵੇ, ਪ੍ਰੀਤਾਂ ਤੇਰੇ ਨਾਲ ਲੱਗੀਆਂ ਵੇ ਸ਼ਾਮਾ ਵੇ, ਪ੍ਰੀਤਾਂ ਤੇਰੇ ਨਾਲ ਲੱਗੀਆਂ। श्री राधे, जय हो। बड़े भाव से दोनों हाथ उठाकर श्री राधे। ਵੇਖ ਪੰਛੀ ਘਰਾਂ ਨੂੰ ਮੁੜ ਜਾਂਦੇ। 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 ਮੇਰੇ ਉੱਤੇ ਵੀ ਤੂੰ ਕਰ ਅਹਿਸਾਨ ਵੇ। ਮੇਰੇ ਉੱਤੇ ਵੀ ਤੂੰ ਕਰ ਅਹਿਸਾਨ ਵੇ। ਨਾ ਤੂੰ ਕਰ ਦਿਲ ਲੱਗੀਆਂ ਵੇ ਸ਼ਾਮਾ ਵੇ, ਨਾ ਤੂੰ ਕਰ ਦਿਲ ਲੱਗੀਆਂ ਵੇ ਸ਼ਾਮਾ ਵੇ, ਪ੍ਰੀਤਾਂ ਤੇਰੇ ਨਾਲ ਲੱਗੀਆਂ ਵੇ ਸ਼ਾਮਾ ਵੇ, ਪ੍ਰੀਤਾਂ ਤੇਰੇ ਨਾਲ ਲੱਗੀਆਂ। श्री राधे, जय हो। हरि बोल। हरि बोल। ਜਦੋਂ ਮੁਰਲੀ ਤੂੰ ਬੁੱਲ੍ਹਾਂ ਨਾਲ ਲਾਵੇਂ ਵੇ। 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 ਮਾਹੀ ਸੱਚ ਆਖਾਂ ਸੀਨੇ ਖਿੱਚ ਪਾਵੇਂ ਵੇ। ਮਾਹੀ ਸੱਚ ਆਖਾਂ ਖਿੱਚ ਸੀਨੇ ਵਿੱਚ ਪਾਵੇਂ ਵੇ। ਹੁਣ ਗੱਲਾਂ ਹੋਣ ਲੱਗੀਆਂ ਵੇ ਸ਼ਾਮਾ ਵੇ, ਹੁਣ ਗੱਲਾਂ ਹੋਣ ਲੱਗੀਆਂ ਵੇ ਸ਼ਾਮਾ ਵੇ, ਪ੍ਰੀਤਾਂ ਤੇਰੇ ਨਾਲ ਲੱਗੀਆਂ ਵੇ ਸ਼ਾਮਾ ਵੇ, ਪ੍ਰੀਤਾਂ ਤੇਰੇ ਨਾਲ ਲੱਗੀਆਂ। श्री राधे, जय हो, हरि बोल। ਤੇਰੀ ਯਮੁਨਾ ਦਾ ਮਿੱਠਾ ਮਿੱਠਾ ਪਾਣੀ, ਤੇਰੀ ਯਮੁਨਾ ਦਾ ਮਿੱਠਾ ਮਿੱਠਾ ਪਾਣੀ, ਮਟਕੀਆਂ ਭਰ ਲੈਣ ਦੇ। ਤੇਰੀ ਯਮੁਨਾ ਦਾ ਮਿੱਠਾ ਮਿੱਠਾ ਪਾਣੀ, ਮਟਕੀਆਂ ਭਰ ਲੈਣ ਦੇ। श्री राधे, जय हो। ਮਟਕੀਆਂ ਭਰ ਲੈਣ ਦੇ, ਮਟਕੀਆਂ ਭਰ ਲੈਣ ਦੇ, ਹਾਂ, ਮਟਕੀਆਂ ਭਰ ਲੈਣ ਦੇ, ਮਟਕੀਆਂ ਭਰ ਲੈਣ ਦੇ। ਤੇਰੀ ਯਮੁਨਾ ਤੇ ਮੁੱਕ ਨਹੀਂ ਓ ਜਾਣੀ, ਤੇਰੀ ਯਮੁਨਾ ਤੇ ਮੁੱਕ ਨਹੀਂ ਓ ਜਾਣੀ, ਮਟਕੀਆਂ ਭਰ ਲੈਣ ਦੇ। ਤੇਰੀ ਯਮੁਨਾ ਦਾ ਮਿੱਠਾ ਮਿੱਠਾ ਪਾਣੀ, ਮਟਕੀਆਂ ਭਰ ਲੈਣ ਦੇ। श्री राधे, हरि बोल। श्री राधे, जय हो। ਘਰੋਂ ਤਾਂ ਆਈ ਸ਼ਾਮ ਪਾਣੀ ਦੇ ਬਹਾਨੇ, ਘਰੋਂ ਤਾਂ ਆਈ ਸ਼ਾਮ ਪਾਣੀ ਦੇ ਬਹਾਨੇ। ਅੱਗੇ ਦਿਖੇ ਤੇਰੇ ਨੈਣ ਮਸਤਾਨੇ, ਅੱਗੇ ਦਿਖੇ ਤੇਰੇ ਨੈਣ ਮਸਤਾਨੇ। ਘਰੋਂ ਤਾਂ ਆਈ ਸ਼ਾਮ ਪਾਣੀ ਦੇ ਬਹਾਨੇ, ਘਰੋਂ ਤਾਂ ਆਈ ਸ਼ਾਮ ਪਾਣੀ ਦੇ ਬਹਾਨੇ। ਅੱਗੇ ਦਿਖੇ ਤੇਰੇ ਨੈਣ ਮਸਤਾਨੇ, ਅੱਗੇ चाल हो गई मस्तानी, चाल हो गई मस्तानी, मटकिया भर लैन दे, तेरी यमुना दा मिट्ठा मिट्ठा पानी, मटकिया भर लैन दे। श्री राधे। हरि बोल, श्री राधे। जय हो। मटके ते मटका, मटके ते जारी। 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 मुरली दी तान कलेजे विच मारी। मुरली दी तान कलेजे विच मारी। बंसी दी तान कलेजे विच मारी। बंसी दी तान कलेजे विच मारी। फिर मैं हो गई हाँ दीवानी, फिर मैं हो गई हाँ दीवानी, मटकिया भर लैन दे, तेरी यमुना दा मिट्ठा मिट्ठा पानी, मटकिया भर लैन दे। श्री राधे, जय हो, हरि बोल। हरि बोल, श्री राधे। कुंज गली विच घेर ना मैनू। सानू कमली कीता। सानू कमली कीता।